हेलो हेलो। हाँ चलिए एकदम शांति बना के बैठे जाओ। हाला हुरदुम हुई तो माजा में किरकिरी पैदा हो जाएगी। शांति बना के बैठे। इतने में रहुआ लगन के सारा प्रोग्राम हमनी के दिखा देवे के बाद ऐसे कि बुढ़ऊ बाबा लोग के बड़ा चुवाई से रहला हम पुगल बानी तबे तो उ लोग पाट पाट कइले रहला तो पटवा तो देखेबे कइले लेकिन आधा घंटा के समय हमरो के भी ओकरा बाद में रुगन के ड्रामा देखावल जाई। माई बहनी लोग शांति बना के बैठे रहो। रहुए लगिन लाइक ड्रामा खेले के बाद हमनी के पाठ खेले के बाद। हाँ हाँ बारात कैसा हो? बारात कैसा हो जिसमें पूरी ना हो? बारात कैसा हो जिसमें पूरी ना हो? औरत कैसा हो जिसके हाथ में चूड़ी ना हो? फिल्म कैसा हो जिसमें अमरीश पुरी ना हो? पान कैसा हो? पान कैसा हो जिसमें जर्दा ना हो? रोड कैसा हो जिस पर गर्दा ना हो? मकान कैसा हो जिसमें पर्दा ना हो? मर्द कैसा हो जिस पर कर्जा ना हो? सरकार तकले बाकी है लेकिन आम जनता के पूछा था। मालिक कैसा हो? मालिक कैसा हो जिसका नौकर ना हो? आटा कैसा हो जिसमें चोकर ना हो? नाच कैसा हो जिसमें जोकर ना हो? आइए मेरा पता नोट कीजिए। आई एम दारा सिंह का भाई पारा सिंह। आई एम मच्छर पहलवान। घर कोठौली, पोस्ट जो सौली, थाना भूसौली, जिला गुहरौली, गंदी नाली में मकान। आई एम मच्छर पहलवान। भात का भात, भात दूनी दाल, भात या तरकारी, भात चौका चोखा, भात पचा पापड़, भात छक छकौड़ी, भात सत्ता साग, भात अठे अचार, भात नवा नमकीन, भात दही के दही, खाना का फुल प्रोग्राम भइल सही। भात का भात, भात दूनी दाल, भात या तरकारी। आ देखी नौका ट्रेनी में कितना बहरल वालों मास्टर सरकारी। भात चौका चोखा तो अबे पढ़ाई में बढ़ल बा धोखा। भात पचे पापड़, लड़का तेज बोलले तो मास्टर के बाद झापड़। बोल तो ही तो शेकुरिया नहीं है। भात छक छकौड़ी तो मास्टरों लोग कहता एक क्लास आगे नाम लिखे लेकिन मुर्गा चाहिए गौरी। तो लड़को कहता छठा तत्वा में पढ़िए लेनी ई डांड देले के का करत बा? तो लड़को कहता मारता है भात सते सतुआ आई ना पढ़िए जाते पंजाब ले हमर कटुआ। लड़को होशियार बा सो ओ करियो के बुझ तनी माई बहनी का बात हो जाओ इयो लोग के बात ना होई तो ई लोग ध्यान बोले लागी गरिया में। आई लोग ना कही कि नाच निमन बा तो कौन मरद कह दिए कि निमन नाच बा। ऐसे कि हमारा नीतीश का राज बा तो नीतीश के राज में हमारा लबरे के शान बा, लबरे के मान बा, जे झूठ बोले हुए देश में महान बा। नीतीश के राज बा, मेहरारू का शान बा, मर्द का जान बा। मेहरारू का कितना सिंदूर छुआवे के चाहिए ये बात पर ध्यान दी। माई बहनी बैठल बनी। सबसे पहले सिंदूर के छुआवल जेकर नाम बा सीता माता। ई रामायण में लिखल बा सीता माता। सीता माता लंबा सिंदूर छुआ के आ घर में से जब श्रृंगार करके बहर ली तो हनुमान जी देख के पूछ देनी हे माता इतना लंबा सिंदूर काहे लगौले बानी? तो माता कहली कि लंबा सिंदूर लगावला से पति के उम्र लंबा होला। यही से लंबा सिंदूर छुआवल जाला औरत के नाक तक से चोटी तक ले। यह पर्व में छठे में बहुत माई बहनी के नाक तक से चोटी तक ले सिंदूर ना भइल होला। पर्व तीज के होला, शादी ब्याह में होला। आ ये गरी के मेहरारू लोग सिंदूर लगावता चोटली टीपट गोईठा करता लो टीका। अब 50 बरस में सोंगा छूट जाता हो जाता ठीका ना। सिंदूर का मतलब है कि लंबा सिंदूर लगावे के चाहिए और दिन ना बेसी तो एक अंगूरा से कम सिंदूर कम ना लगावे के चाहिए। लंबा सिंदूर लगावला से पति के उम्र लंबा होला। ऐसे कि ये मृत लोक में शक्ति अनसुईया इतना शक्ति रहे कि पति के पूजा करत रहे।
रउआ लगिन देवता में कौन देवता के पूजा मत करी, ब्रह्मा विष्णु केहू के आ एगो पति के सेवा आ पूजा कर ली तो सारा दुनिया के देवता के पूजा कर देनी। एगो पति परमेश्वर में आवेले, यही से उनके पूजा करी जाला। आ बहुत मेहरारू के श्रृंगार करे के लूर ना आवेला, ओठ लाली लगावे के लूर ना आवेला। एगो मेहरारू के दरमी ओठ लाली लगौले रहे, सब गोल फोड़ रहे, आई दादा साफ हेजा से लगे हेजा तो मार दले रहे। हमरा बुझे कि शीशा में के देखले कादन उठा के घोस दे। ओठ लाली के मतलब है मर्द भी लगावेला औरत भी लगावेला। देवतो लोग के फोटो में देखे, देवता के फोटो में देखे मर्द के फोटो है ओकरो में ओठ लाली होई। औरत के तो सिंगारे हो उहे ओठ ललिया ओठ में रहेला तो ओकरा के कहल जाला ओठ लाली। आवल के लग जाला तो ओकरा के कहल जाला तारा मुंह में लाली लागल बा। आंख में लगेला ओकरा के काजर कहल जाला। आवल के लग जाला तो ओकरा के कहल जाला हे लइका खेलाओ तुम का मुंह में करी खाला बोलवा। चीज हुआ उहे हो लेकिन जगह पर शोभेला। बहुत आदमी के ओठ लाली लगावे के लूर ना आवेला। एगो परचून के दुकान में गई रहनी, परचून वाला तो कहनी कि भईया तनी एगो शीशा कंगी दे दे, हमार नाच वाला गाड़ी रुकल बा, हमरा जाए के बा। जब नाच वाला गाड़ी का नाम धइली तो बड़ी सुंदर औरत वो परचून में खरीदत रहे। जब नाच वाला गाड़ी का नाम धनी तो वो औरतिया हमरा और घूम के ताक दे। जब हमरा और तकलक तो हमो हमरा और ताक दे। जब ओकरा चेहरा और देखनी तो मालिक से तारीफ कैली कि हे प्रभु इतना सुंदर सांचा में एकरा के कैसे ढल बा। लेकिन जितने सुंदर औरतिया रहे उतने चटकार लिपस्टिक लगौले रहे आ उतने चटकार है जा तक पियर फोटो बोर है। आई दादा कौना के तरह ना करी, ओठ ललिया के करी कि पोटवा के करी। कहे ना सकनी इतना सुंदर मान ओठ हम शीशा कंगी खरीद के चलते रही। वो दिन से बुझ गई कि बहुत औरत के श्रृंगार करके लूरना बेला। हर आदमी के हाथ में 5 गो अंगुरी बनल सरकार, हर आदमी के हाथ में 5 गो अंगुरी बनल। ये 5 गो अंगुरी काहे बनल? गांव में झगड़ा होला तो लोग कहेला ना मनबो, एक आदमी कहेला चुपा ना, एक आदमी कहेला मानो था, एक आदमी कहेला जाए ना तो मार दो। 5 अंगुरी बराबर है बा। हर गांव में लोग कहेला, काहे कहेला? छोट बड़ लमहर बा, यही से कहेला। ये छोट बड़ लमहर खतरा अंगुरी नहीं के बराबर। वो परम पिता परमेश्वर के तारीफ बा कि इतना सुंदर शरीर तैयार कैले, इतना बढ़िया हथियार लगा दे। सबसे पहले कानी अंगुरी, कोई कानी कहेला कोई कंगुरिया कहेला। एकरा से मनुष्य का फायदा, सबसे बड़ा फायदा औरत खतरा ये कानी अंगुरी पत्ती है। एकरे से शादी ब्याह में सिंदूर होला, कानी अंगुरी से सिंदूर होला। कठो परतोक में भी सुन ले होकर ऐ सती तुम्हारे कानी अंगुली में चना अमृत है, इसे चीर कर पिला दो तुम्हारा पति जिंदा हो जाएगा। एमे चना अमृत के बात होला। एकरा लगे देखिए आ गई चंदनधारी भगत जी। एकरा से चंदन कइल जाला, एकरा से माला फेरल जाला, एकरा से जल टिकल जाला। ए गरी के छवारी की हो लेके जन से कवना से जल टिकल जाला, हदर जल गिरा के पीछी लिए तो भोग देता। उ जानते नहीं कि कवना अंगुली से जल टिकल जाला। मात्र एक गो अंगुरी बारे साधु संत भगत के काम करे वाला, इनकर नाम चंदनधारी भगत जी। आ एकरे लगे देखिए इस सारवा मऊगो आके यही में मऊगो हमरे में बा, सबका में बा, भाई केकरा में नहीं के। इस सारवा सबसे लमहर बा, एमे सबसे लमहर बा। लेकिन कन्या राशि हो मेहरारू के पापी देखना, मेहरारू झगड़ा करे नहीं तो बेटी यही अंगुरिया से कह देता चुप ना रही तो कहते तो खाने बनी का रे। इशारा सबसे लमहर है लेकिन कन्या राशि बा। आ कोनो अंगुरी से बोला के देखली शक ना हो, कोनो से बोलाई आ खाली एकरा से कह दे पार्टी पूछ जाई वही से कबा का सरवा अंगुरिया पकड़ो बाती। आ एकरा लगे देखी मर्दानवा बा, ये सबसे मर्दानवा हो। एकरा बारे में नहीं केहू जाने ला तो कहला खबरदार बोल दे, जब बोल दे एकरा बाद बोला मत होइयो। एकरा से कही मने एकरा से ना करी। आ एकरा के मर्दानवा काहे कहल गेला?
विष्णु जी के सुदर्शन चक्र यही में बात के दे रहे यही से करा के मर्दनवा कह दिला आ एकरा लगे देखिए आई पैमानवा सरवा ओई पैमान और लोई कोनो तो दिल ना दे हमार कोटुआ ले ये इतना खतरनाक बा ओई देखी सरकार के धंधा गावा गाई रोड के कोगरी खोलवा देले बा खानता आ ओमे दे देले बा 9 लौरी जल ओ पंचायत में कोनो कर्मचारी नहीं के भर ना तो उतने खर्चवा में दुआरे हॉल बोले तो कहो कौन आ ओमे दे देले बा 9 लौरी जल आ छूची खोलला पर एक कोठी बने के गिरत ओमे से जो ना हम बकरी बना दे हमरा दुआर पर हल्ले 5 साल भई जाई ने ओकरा के हाय सुकई थी ने एक कोठी बना के देला ना हमरा के बिहार के लोग हक कटवा कहबैले बा हमरा के बिहार के लोग हक कटवा कहबैले बा आ ये कहो पंचायत में 4 गो वार्ड लोग राय को के 1.5 लाख रुपया खइले बा आ 1.5 लाख रुपया खइले बा आ खाली खानता खोन के पाइप पिछुआइले बा ओमे दे देले बा 9 लौरी जोल पानी तो पानी पियल हाथों धोवे के नहीं मिलत जोल ऐसे जौना लड़का के मोबाइल में ओकरा बाप भाई के फोटो ना होई पटी पटीदार के फोटो ना होई ओकरा मोबाइल में चेक करब तो नाच के लवंडा के ना तो ऑर्केस्ट्रा के रंडी के फोटो जरूर होई ऐसे कि नाच में कितनो सुंदर बात नाच के जोकर आवेला कहेला कितनो मजा लिया देला लेकिन नाच के जोकर के देखले बानी कि 10 रुपए के जल्दी पुरस्कार देला नाच के जोकर के ना देला काहे ना देला हमनी के मर्दानवा जनी में चुमुक नहीं ना हमनी के ना दी देला आ एक बेर आवत रह तो कह देत रह तो आधा किलो पुरानी यही पर 50 टकिया उड़े लागो आ हमनी के बेरा मर्दानवा हंसो तो हमनी के बेरा पैसा उड़ा देला हां ऐसे कि जे हमरा नाचो में छवारी कावेला मोबाइल ले ले कहेला तनी एगो फोटो दे दीजिए लोन बोल के ओकर फोटो ले जाके अपना देवकुरी कमी है आ ओकरा तो कहले कितना नंबर है तनी नंबर बताइए ना आ मोई जा सीमेंट के बोरा खाली सुतर रहिने कोनो गोरियाइयो के ना पूछला रे सारा तोर नंबर है ना आ ओकरी के तबाह कर देला एही से ओकरी के हमरा 1 नंबर फेल बा 2 नंबर रेल बा छुछुंदर के सर पर चमेली के तेल बा हमरा 1 नंबर का नो भैलू आ 2 नंबर का हो भैलू एगो गांव में पंडित जी बियाह करावत रहले एगो गांव में बियाह होत रहे ओ में बेटहा पक्ष के पंडित जी रहले आ बेटिया पक्ष के पंडित जी रहले बेटहा पक्ष के पंडित जी धोती कुर्ता पहनले रहले आ बेटिया पक्ष के पंडित जी सवट पाइप पहनले रहले आ पंडित जी बियाह करावे बैठ गए माई बहिनी लोग दल पूजैया के गीत गावे लागल दल पूजैया के गीत कौन है सारा लोग जाने ला ओकर नाम ना जाने ला भाई तू कहलो तो हमार बोहनी करवा देलो जियत रही हमरा ना विश्वास लगी हमें मर्दानवा का पार्टी भेटाई लेकिन एहू में बा मर्दानवा का पार्टी जबर 10 रुपया के पुरस्कार एगो मर्दानवा कलाकार के इज्जत के इज्जत गायवार चिन्हे गायवार के भैंसुवार चिन्हे भैंसुवार के कलाकार चिन्हे कलाकार के कलाकार का इज्जत जनता है ये 10 रुपया 20 रुपया पुरस्कार ऐसा चीज है कि नाच माहौल से लेकर ब्यास गद्दी तक कलाकार को दे दिया जाए तो कलाकार का हौसला बढ़ जाता है और वो स्टेट का इज्जत बन जाता है इनाम पुरस्कार ऐसा चीज बा देखनी है पैसा ताप बिछाव ना हो गई हमनी के मर्दानवा तो हमनी के टुकले ना पैसा वो राख चली हई देखी इनाम पुरस्कार दिले बानी तो हमारा तरफ से एगो आशीर्वाद ले ली ऐसा बात और नाच के जोकर से नहीं सुन सकत सुने का मौका मिली तो बड़का बड़का ब्याह गद्दी पर जे दे हमरा के इनाम पुरस्कार दिलक हो पैसा देवे अल्लाह के गांव उज्जर जाओ और जे निकलले वो धो और कोई की सारवा को रोटा देनी कोदा गांव जोर लेकिन सोचने वाली बात है नाच का जोकर होकर पैसा लेते हुए ऐसा सबक काहे बोला है पैसा लेते हुए बोलता है गांव उजर जा पैसा देवे अल्लाह के गांव उजर जाओ और ना देवे अल्लाह के बस जाओ ये गौतम बुद्ध भगवान के बात है गौतम बुद्ध भगवान 2 गो गांव में प्रवचन कैनी एगो में सेवा मिलल एगो में सेवा ना मिलल तो सेवा वाला गांव के कहनी कि उजर जाओ
आ ना सेवा लगे कहली कि बस जाओ। तो गौतम बुद्ध भगवान के पहिलका चेला के नाम हो आनंद महाराज। आनंद महाराज पूछनी सरकार सेवा लगे का उजार देनी हो आ ना सेवा लगे बता देनी हो। तो गौतम बुद्ध भगवान कहली कि सेवा लगे ऐसे उदाहरण जला कि उ सेवा करे के तरीका जानता, ओकरा लगे सभ्यता बा, ओकरा के उजरबा आ जई गो गांव में जाई तई गांव के सेवा सत्कार के लाइन पकड़वा दी। आज सेवा करे के नहीं खे जानो ओकरा के उजार के का करबो, गांव के गांव बिगाड़ दी, एक जगह गोलियाई रह दो, ओकरा के मच्छित रह दो। पैसा देवे लगे लाख लाख धन्यवाद बा, हमरा पार्टी की तरफ से लाख लाख शुक्रिया बा। कीरा 10 रुपया 20 रुपया का पुरस्कार एगो मर्दानवा कलाकार के इज्जत कैलक। बबुआ हमरे बेरा मारवा शुरू होला, हम जानते नहीं हमरा बस नीचे रखे गोरो आ तो हनी से बर्दाश्त नहीं करू, हमरा से लड़बो तनका बोलबे रहो बुझियो। पंडित जी अंगना में बियाह करावे बैठ गए, माई बहिनी लोग दल पूजैया के गीत गावे लागल। दल पूजैया के गीत हम अभी गा कर हुए लेकिन सुनावते नहीं, जब हम गाए तो सारा लोग बुझ जाई है दल पूजैया के गीत। वाह वाह टिकावाली आइला भागपुर दीवावा में मुनि के टिकावाली। एगो लड़की बड़ा होशियार सोचलक पंडित जी के ऊपर ध्यान देके जे हवा मरले बा, मर्दानी उधिया गइल बा, अंडर बियल पहनले नहीं खन आ पेन बुक से लौकता। तो सोचलक जे ऐसन भाषा में गाए में बोले पंडित जी होशियार होइए तो हमारा बात भाषा से पूछ जाइए कि पेन बुक सुबह लौकता तो मर्दनिया घींच के तोप दिए तो माई बहिनी लोग रुक जाई। तो देखी लड़किया कैसे गा के पंडित जी के समझावतिया आ कैसे बतावतिया। पोथी बचता पंडित गईला भुलाई हो, पोथी बचता पंडित गईला भुलाई हो, आ भीतर के सामान कैसे बोहरी जे आइल हो। पंडित जी घूम के ताकत रे सरवा को रही मुड़ी बलुआर बा ई कब से हवा खाता हमरा थाई ने गो तो बड़ी हाला भई रे दादा। माई बहनी लो हमरे के बियाह कराव के गांव में केहू ना कोई भी पंडित वो बारा किनारा बियाह करावेला पेन पूछ देखावेला और तो हमार रोजी रोटी पिटा गो। पंडित जी सोचले लड़कियों के मुंह बंद कर जरूरी बा, अगर अगर मुंह नहीं बंद करब तो गांव में चर्चा पर्चा कटी। तो देखी लड़किया के मुंह बंद करे पंडित जी कैसे गा के समझावत है। धन बाड़ू पाथी लहलुई जत पचाई हो, धन बाड़ू पाथी लहलुई जत पचाई हो, आज जहाँ जईबू तहाँ ओसे लमहर भेटाई हो। कथी के लमहर कलर ले माने ये दूल्हा से लमहर तहार दूल्हा भेटाई। पंडित जी दूल्हा के बतौलर ले ऐसे कि गाना रंगीन काहे बनावेला भाई गाना सुन ले बनी। सैया लइका नियन सुत जाले कोरा में दिया के अजोरा में ना। सुन ले हो गाना सैया लइका नियन सुत जाले कोरा में, बताई तो कौन एकदम मरद आई गाना बताओ था। सैया लइका नियन सुत जाले कोरा में दिया के अजोरा में ना। बाहर गाना बनावेला ऐसा गाना का अर्थ ग्रंथ से लगौला बा सती अनसुईया से। सती अनसुईया के घरे ब्रह्मा विष्णु महेश तीनों जाना पहुंचे रहे। सती अनसुईया के सत के दिगावे खतरा। सती अनसुईया से कहल लोग तारा घर भोजन करे कब किला घास ने भोजन करे तब। सती अनसुईया समझ गई थी, कहली कि हाँ प्रभु रउआ के घास ने भोजन कराए कब कि तीनों जाना का बालक बनाए तब। तीनों जाना का बालक बना के सुता दे। वही लोग के पत्नी से ना चिनाई के हमारे पति के हो। जहाँ से गाना का मार्ग उठौलक सैया लइका नियन सुत जाले कोरा में दिया के अजोरा में ना। देखिए तो कितना सुंदर अर्थ लगौले बा। ऐसन गाना बहरता जो अर्थ लगावे के समय मिलता आ होई गाना बहरर बारे से करो अर्थ नहीं के लागत। आज भोर ढील दो के हमर छील दो आ तोरा गाना का मुंह मारी। हमरा ढोड़ी में दूध रोटी खोई हो, राजा जन्नत में जोई हो। ऐसा गाना बहरता कि दिमागे को दिया दिलवा हम ये सब अर्थ नहीं के लागत।
तो देखी तो हयो अर्थे वाला गाना जाने कौन भाला दहलो को घोप रे चुअता पानी ठोपे ठोप रे। जब गाना स्टार्ट होता ते करके छवारी कर लो कौन का मशीन कौन सी गाना को सुन के समझ के ना अगर गाना समझ में आ जाए तो दीवानगी खत्म हो जाए। जाने कौन भाला दहलो को घोप रे आ चुअता पानी ठोपे ठोप रे। एक मतलब का भाई गाना सुनी तो गाना के डिसाइड निकाली अर्थ लगाई माने समझी कि गाना ऐसा काहे बनौले बा। अगर गाना का अंदर है तो रिलीज ना हुई गाना का माने दिया तो रिलीज होला। जाने कौन भाला दहलो को घोप रे देखी कितना सुंदर बात बा। ये हॉस्पिटल के बात बा। हॉस्पिटल के बेड पर औरत पड़ रहे अपना पति से कह दिया देखी आज ऐसा समय आ गई बा जौन भालवा घोपलक हो ओकरो के नहीं चिन्ह आज पहले बहाल देखनी हो। जाने कौन भाला दहलो को घोप रे आधा घंटा के बोतल टांगल बा पानी चुआता ठोपे ठोप रे। हमनी के दीवाना कह देला बा भाला हो एकरा सुनो पाई भाला ओकरा के कहतिया जो लोहा के निडिल हो एड़ी से लेके चोटी तक ले घोप दी। यही तरह एक जगह नाचत रहनी या कह देनी चिंता से चमार मरे दुख से मरे दुसाद। एगो चमार भाई पगड़ी बांध के बैठल रहे कह दिया आबो कहता बोलते बड़ा साथे ओकरा के रोके के पड़ल। हमरा पूछनी ओकरा से जा तू चमार हो कहता हां हम कहनी तू चमार ना हो तू हरजन हो। चमार रहता तो दारू ना पिए तो चिंता से चमार मरे दुख से मरे दुसाद। चमार केकरा के कहल जाला सरकार चमार ओकरा के कहल जाला जेकर नाम रविदास भगत उ जात के चमार रहले। इतना चिंता कैले रहले कि जूता सियत में स्वयं प्रभु से दर्शन करत रहते। उनका चेलिन के नाम हम मीरा बहुत बड़ा राणा खानदान के लड़की रहली लेकिन पढ़े जाए समय में चप्पल टूट गई तो रविदास भगत के लगे शिवा में आईली आ रविदास भगत के देखली प्रभु से दर्शन करत रहे वही लगल रविदास भगत मीरू के प्रभु से दर्शन करौले वही लगल मीरा पागल होकर मंगल होकर गली गली घूमे लगली तो वो जाके चमार हो गए हैं। भाई जमीन में बैठ के हम मार दारू मारे वाला चमार ना अब चाय लिया के हाला करा देला बड़ा तू एक चाय लिया के हालत तारा में लोग फंस गई बा चाय पिए में समझ लो। हाँ चाय के बंद करे एने से चली समय हम कमेले है से कि माई बहनी बैठल बा ड्रामा देखाओ कतरा ना तो हम तो बहुत ज्यादा बात सुनाई में ग्रंथ के ऐसा बात नहीं के एक कप चाय पर 4 गो लइका भीड़ तरह तो हले हो जाता। हां बियाह शादी हमरो बहन भाई ऐसा बात नहीं के बियाह शादी नहीं के भाई तेहरारू का हमू घर में लिया भाई। चिंता से चमार मरे चमार का मतलब रविदास भगत दुख से मरे दुसाद। दुसाद केकरा के कहल जाला सरकार वाल्मीकि जी वाल्मीकि जी जात के दुसाद रहे लेकिन चोर डाकू बदमाश रहे गुरु के ज्ञान पौले राम राम ना कहे मारा मारा कह के तर गईले आ बेगर पढ़ल लिखल आदमी आत्मज्ञान से वाल्मीकि रामायण लिख तो उनु जात के चमार दुसाद रहलू भाई जरूर मोहन मान जान मारे वाला जवान ना चली बियाह शादी हमरो भइल बा यही में रउआ के सेवा करता है ऐसे कि बियाह शादी हमरो भइल बा जा रहल बनी मेहरारू से मिले खतरा। हां मौगी हमरा इंतजार में होई जा रहल बनी। ओ काका प्रणाम का बात है यो नेरिया ले जा आज प्रणाम कइले बा हमरा शौक बन गइल ऐसे कि कोइयो प्रणाम ना करेला आज का बात है प्रणाम कइले बा। खुश रहो बबुआ खुश रहो को समाचार को हमार तो ठीक है अपने सुनाओ हमरो समाचार कौन बा तोर कैसन समाचार बा। हमरो ठीक है बा तो केने निकले बा दे तेरे बोलो तो हमरो ठीक है बा एक मतलब कौन एकरा में लीकेज बा तबे लीकेज खाली बतिया बता काका का हो बाछा एगो बात बतलाई एगो का है 100 गो बतिया काका का हो एगो लड़की से प्यार हो गइल बा क्या करा हमारे वो तरीका रहिला कहे ये इला कहे लड़की से हमरा प्यार हो गइल बा तो तहरा लड़की से प्यार होइल बा तो हमरा ओकरा से का करे बा तोहरा लड़की से प्यार हो गइल बा। हां अच्छा लड़किया के तोरा से प्यार भइल बा है दोनों ना अपने मने बहुत हरी करा दीवाना यो अपने मने पगलाइल बा बोला ना एक एकरा कानू लड़की से प्यार हो गइल बा आ लड़की के थाई में के कहता है तो नो
तो का कहे के चाह करी बाबू काका का हो कोना का कहे के चाह करी कुछ मत ठीक है कहो काका का हो एगो बात बतलाई। हाँ बताओ ना एगो का 14 को बताओ करबो न हाँ करम ना लेकिन करे वाला होई तबे न करे अभी सकार अभी सकार ली हाँ हाँ आने जा पर चढ़ा दो बड़ा होशियार बा चल को करे बोल वो लड़किया से फसुआ दन हमके। वो लड़किया के तोरा से फसवा दी हाँ प्यार तू करबो आ लड़किया के फसावे हम जाए हाँ हाँ माजा मरिया गाजी मिया मार भैया दफा दे प्यार करबो तू आ बोदर के खूटा में बांधो रहे मो ये लगला हमरा के मूल्हा बनावे। अच्छा तो उस लड़किया से प्यार हो गई बा आ लड़किया के तुमको प्यार नहीं थे। हाँ काका अच्छा तो वो लड़किया से प्यार करे के चाहत है। हाँ अच्छा तो वो लड़किया को हम फंसवा दे बोल कैसे फंसावे के पड़ी वो तोहरे तर जादू बा हमरा लगे हाँ ये सीखने वाले लड़की फंसावे जादू मंत्र सीखने वाली। अच्छा बोल का करे के पड़ी तो उठी तबे करे काका का हो थोड़े देर खातिर तो हीरोइन बन जा। देखी भोसड़ी करे के गोसिया धीरे धीरे चढ़ावो ता तनका देर खतरा मने हम बन जाए। हाँ अच्छा हम हीरो हीरो के बॉडी बा भोसड़ी करे के आज बुझा तक के टीवी पकड़ लेबो आई एक सीधा गोली छांटी ता 2.5 किलो 5 से भरी आ तवना के बात सुनो बा बॉडी मत देखाओ एक मुट्ठा मारम बॉडी हो रहा जाए तनी उठाइबे जामा उठा बाप रे पूरा बातिए का नाता बहुत हो गया बुझाता डॉक्टर के दुकान में ठठरी टांगल आ तो बेकर बात सुनो तनका देर खतरा मने हम मौगिनिया बन जाए। हाँ आ तू हमार मर्दाना हाँ काका गोसिया सुजाती बाहु हमरा के गोसिया बता। अच्छा तो हम मौगिनिया बन जाए ना ते मर्दानवा बन जाइबे तो कथी कर प्यार करम हमरा से तो क्या करे से भोसड़ी करा तोर उम्र बा हमरा से प्यार करे वाला रे अरे भोई हमरा से प्यार करे के फेर में बा और भोसड़ी करा हमरा के मौका आवे के फेर में बा बुझैया फेफड़ा फाड़ दे तोरा लड़किए से मतलब बा। हाँ अच्छा तो लड़किया कौन काम करे ले पढ़े ले अभी बकरी चरावे ले अब घास वाही करे ले कि कौन काम करे ले वो जंगल में शिकार खेले ले तना खतरनाक लड़की के लगे हमरा के ले जाता बोला वो शिकार खेले ले मारे के चिड़िया के मारती हो रे ना कुछ करी चिड़िया के 10 बरस हम दिन गाड़ी खुल जाई लड़किया शिकार खेले ले। हाँ वो लड़किया शिकार खेले ले तो चल हमरा के ले चलो लड़किया के लगे हम लड़किया के देखे में कैसन लड़की भी कौना मॉडल के बिया तो तोरा लायक हम कर काम कर दे चला आवत होई चल आओ देखाओ आओ हाय दादा रे दादा कहाँ से आके अनेरिया हमरा पीछे पड़ गइल बा। अच्छा हमारे एकरे पर विश्वास बा हमरा अब हुआ चल हम का कही हम जंगल में जाके शिकार खेलनी लेकिन हमारे जंगल में गले बहुत दिन हो गइल बा। अच्छा दूर चला कहाँ लड़ी है आवत है हजरे टीटी भाई ये हमरा के चढ़ा दे लबा फोटा पर हाय दादा रे दादा लड़की हमरा लोकते नहीं के केने बिया रे वो धरी कर अम्मा आएगा बड़ा आगे हमरा को बड़ा बड़ा प्यार करी या संधान बॉर्डर पर रखो था हमरा के हाय दादा रे दादा कहां से हमरा पीछे पड़ गए दादा अरे तेरे को छेद वाला बंदूक रख ले भैया हाय दादा एक बेर में गाड़ी खुल दी कहां से कहां फेर में पड़ गई हो ये लड़की ही हो हाय दादा बड़ी सुंदर बिया रे तेरे कोल्ड स्टोर में जमा रो लखिया का रे अलुआ के बोरा खाली उजर बिया रे। अच्छा बाबू एगो काम कर हे भगला वो गोली चलाई
अब हमार बुद्धि सुन, हमरा के हीरोइन मत बना। ऐसे कि ते हमरा हीरो लायक पहले नहीं की, ते हमरा के हीरोइन बना देबे, ते हमार हीरो बनबे नु तो ते हमरा हीरो खानी ना लोग, ते हमरा नाती खानी लोग। समझ गई? तो एगो काम करू, गोली चलाई, आप गोली के जब आवाज होई वो कहीं चलावे, उसे मतलब नहीं खे, लेकिन आवाज होई वही आवाज पर से धबाक से गिर के मर जाएगी। मर जाएंगे प्यार तू करबा। हाँ तो मर जेबो तो हम कबाकिए रहे। मरना पहले लड़किया के करले वाली तो हमरे दिमाग हो जिया। पहले ते मरना मारी कोई या मर जाइबो कोई। अरे नाटक करे के बा, नाटक करे के बा। ओ हीरोइन बने वाला नाटक ना, मरे वाला नाटक। मरे वाला ओ छोड़ दे, मर जाइबो, हम फोड़ दे उनकरा के फंसा दे। ठीक बा चलो। मरे का हाई बीट बनू। ओ ते तो बोलले बड़ी चालाक बात हो सकीगा। चल वो कहीं मारी तो आवाज हो तो चट से गिर के मर देगी। हमरा कहे में देरी बा, हमरा मरे में देरी है। एकरा के प्यार पकड़ ले। बोला ना मोरलो कोई या मोर कोई बोल नहीं। सजो मोर गली करे। ए बहुत सारी करे के धू धू बियो लगे चलो। खाता तो गली करे, मोर में नहीं। हैं? ना रे ताकत है। हम कोई जे कोई ऑक्सीजन बंद हो गई। हे मोर गली। साफ मर रही है को फिर मत तकिए। तो कलिया की बंदूक घुमा के हमरे हो। ते मुगले बारी ते झूठ की मुगल बारी हमरा के साथ घुमा दी। तोरे चलते हम बक्सा जाए। एको बेर मत तकिए। कौन वो शिकारी है? कौन वो शिकारी है जो गोली चलाया है? हम उस शिकारी को ढूंढ करेंगे। कहा तो क्या होगा? अभी उसे ढूंढ रहे हैं। आओ। कथी है लड़की तू? हाँ लड़की है? हाँ सही हाँ सही सही हाँ सही लड़की है? हाँ सही हाँ सही सही हाँ सही ये लग सही कि ना सही? हाँ सही सही हो। मतलब जो कहे तो सहबू आगे घरे जाके कहबू बना के पिटाई लगे मुंह ना कहे ना कहबू। अच्छा दादा मोड़ी सुन रही है। पाछे पर हटबू एकम कम आगे कह दे बुझियो। अच्छा ये बताओ कि गोली तू चलोलू हो? ना गोली तू ना चलोलू हो? हम ना चलेले बानी। अच्छा जा तो का बात बा? हम वो आदमी के ढूंढत नहीं जो आदमी गोली चलोलक। काहे? अरे वो गोली चलोलक इतना ना नसाना बाज बा कि ओकरा नसाना से एगो चिड़ई होने गिर गई थी। सही में? हां सही चिड़ई गिर गई। काका एगो बात कही। हां खिसिएबो ना नु? ना कहा गोली हम ही चलेले बानी। आ तब तारा माई के बड़ी गाड़ी हमरा के भूली जोले बानी। बंदूक केकर हाथ में बा? तोरा गोली के चलाई? ते ही चलोले बानी। हम ही चलेले बानी। हां तो गोली चला के चिड़िया मरले बानी। चिड़ै के ना बा? चलो आओ ना बताई तो आओ ना छठ बीत गई बाप चाभ ना आओ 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 देखो चिड़िया है। वही चिड़िया है। कथी है? चिड़ै का हो? उ लइका है। तब चिड़ै के कई गो गोड़ होला? 2 गो। ओ कब 4 गो बा? ना हां 1 गो बा। तो आदमी ये चिड़ै बोलेला, आदमी ये चिड़िया है। तुम गोली चलाकर हमारे पार्टनर को खत्म किया। हम ना मरले बानी। ना मरले बानी? ना ना कि मरले। अभी थाना में फोन लगाम चल जेबो भीतर की चली जाबे। हेलो का करे पड़े? ओकरा के जिंदा करे के पड़े। कैसे? हम मोई से हम बड़ा पाल में मोकर मंत्र बा। चल पहले ओकरा लगे बैठ। हां बैठे के पड़ी बैठ। और लगे बैठा करू आगे का बैठे बा और आगे घसो। हां चल ठस करिया ना बैठो चुप मुखिया बैठो। हां हां ओकरा सीना पर हाथ रख। धा लगता साटावा ना ऑक्सीजन मिलो। हाँ अब थुथुन के लगे थुथुन कर
चालू हो जाओ बताओ। हाँ हाँ अब जिंदा करने वाली मंत्र बोल बोल। हाँ ऐ जी हाँ बोलना जिंदा करने वाली मंत्र है। ऐ जी आए जी उठिए ना बिना बोलल जाई ना बोलो जी ना हेलो हम बोला तो नहीं। चलिए वो भीतर बोल। ऐ जी आए जी उठिए ना उठिए ना आई लव यू। अरे आई लव यू बोलना। आई लव यू के मतलब तू जाने ला हाँ तो बिना चलने कौन हो। का होला आई लव यू का मतलब आई आई आलू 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 बम। हाँ मंत्र हाँ बोल। आई लव यू हाँ, मैं तुमसे प्यार करती हूँ। बिना बोलल जाई ना बोल। काका हाँ? हम इज्जतदार खानदान के लड़की हैं ठीक बा आई का मतलब हमने के दोनों बड़ा बेइज्जती खानदान कराएंगे। हाँ तू इज्जतदार के बारे में तनी अस्थिर रहो बुझिया फाड़ दे मुआने मारत मारो। हाँ बोल। मैं तुमसे प्यार करती हूँ। हाँ बस हम जाई बैठा रहो। अब तू अकेले उसका कान में बोल। कान में बोलोगी ऐ जी उठिए ना आई लव यू मैं तुमसे प्यार करती हूँ। इतना ही बात तू उसके अंदर समाएगा और गोली पकड़कर खर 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 लहसुन के खेत में चला जाएगा। तू जिंदा हो जाएगा तू अपने घर चले जाओगी। चल बोल बोल। आए जी उठिए ना आई लव यू मैं तुमसे प्यार करती हूँ। काफी है रे अरे कहा रे अरे बहुत सारी गाना अरे काफी है रे झगड़ा लगल कर। अरे छोड़ना रे अरे छोड़ना मोट जाएंगे। अरे झगड़ा को के फसाई करे हमरा उठलो जाता बहुत सारी गाना है इटी बिया हुआ सब उठलो जाता। ओए तो हमरा वहां पूरा बोला जौना का काम खोदरा हम जान के बाजी लगा दे छोड़ी मोर में करी ओ ऊ जिंदा बन नहीं मोर में क्या तरह पहली है रे घेट दाते लगा रे मोर गई क्या तरह पहली है रे काका मजा आ गइल। हां तारा मजा आ गइल छोड़ी के दस काका हमरो मजा आ गइल। आई दादा बड़ा खिलाड़ी भी है हमरा का फसा आदल रखिए। टोनी के जोड़ी बड़ी सुंदर लागल है ना साइड में टोनी के जोड़ी हमरा बड़ी सुंदर लागता। टोनी के दोनों बड़न के शादी हम करवा दे। टोनी के दोनों बड़ा तनी प्यार करके हमरा के दिखा दस। चल प्यार करके दिखाओ तो दिल में करार नहीं खे। बंद कर बहुत सारी करा बंद कर चोर पकड़ ले आई बहुत सारी करा हमरा सेफ्टी के दुआरी पर पहुंच गए। आज इधर फेफड़ा फाड़ दे। अरे सारा डीलर की हम उसना बताता है सारा डीलर बताता तू भोसड़ी करा आरो पर केना से मिल गई आई ना देखले रही तो ना देखले रहल तो मार करबे केहू से मारे लोग केहू के हां ते हमरे पाछे काहे होई अब पीछो में ढूक गइल तू छोड़ दी रे। हां ते बड़ी बुद्धि यार भाई चल तोरे चलते पकड़ दे तेरे चल ना भाई जब से दिल में करार नहीं जा झगड़ा कर। अरे झगड़ा का कर रे हां तो दिया होई उठ ना रे अरे चल ना रे झगड़ा लोग करे भसड़ के चल हने जाके तेरे हो गए धूप धूप ही आ गया मर गए बोतल का पानी पिया क्या तेरे को नहीं रे काका प्यार करत रही ये मुंह में प्यार सिखले बड़ा भोसड़ी करा मोर को छोड़ियो फस जाए मो हैं का ते ठीक बानी रे काई दादा बड़ी बखड़ा बतोरा बड़ी। चलो सब तोनी के जोड़ी बड़ी सुंदर लागल तोनी के माई बाप से कह के दोनों गोलन के शादी करवा दे। हां बाय हां अब हम तो खा है बाबू हमार जा जी हाँ। और चलिए दोस्तों इसके बाद हम देखते ही सुनते हैं हमारा नाम
मास्टर दीननाथ शास्त्री का हम स्कूल में छोट छोट बच्चन के पढ़ाई ने हमारे एगो बेटी बिया जेकर नाम ज्योति है। जब ज्योति बहुत छोट रहे तभी ओकर माही ओकरा के छोड़ के ई दुनिया से चल गई। ज्योति की देखभाल करे खतरा हम दूसर शादी कैली आ जेकरा से हम शादी कैले बानी ओकरो भी एगो लड़का बा, लेकिन वो लड़का हमार ना हो। वो अपना साथी अपना नैहर से ले आइल बिया। हमार एगो वफादार नौकर बा जेकर नाम चिरकुट है। प्यार से हम ओकरा के चिरकुटवा कह के बुलाइले, लेकिन जब हम घरे आवे ने तब ओकरा के ना देखी, पता ना कहाँ कहाँ रहेला उ ससुरा। अच्छा हम ओकरा के आवाज लगावतन, चिरकुटवा रे चिरकुटवा, चिरकुटवा रे आवतन भैया पहला। ए भैया ए भैया ए भैया ए भैया ए भैया ए भैया अरे भैया काहे गनगनाई बड़, काहे गनगनाई बड़? ओकरा के बोलावत तनी त पीछवा सा के होठ नहीं आवत का। ए हमरे में दोष बा, तहरा में दोष बा। ए मर्दे हमरा कोरे कोरे तले तू घूम गइलो हो। ए भैया प्रणाम प्रणाम प्रणाम, हमरा प्रणाम करे करे तले तू घूम गइलो। बोल समाज बाइलन से गड़बड़ा गइलो। बैलेंस ना बढ़िया करी तोर बैलेंस ना अब तन छो गइल बा। हो गई। हां मारी मरी ढीला हो गई तो कौन दी ना वो भरवाइली हो गइल बा। हां बोला भैया। सुन ना रे, का ज्योति सवेरे स्कूल पढ़े गई बिया। अच्छा देखना अभी तक ले ना आइले। ए मर्दे हमरा लड़कन के परीक्षा चलता। अच्छा पारा-पारी परीक्षा होला, ओकर बाद में नंबर पर होई आवते होई भैया, ओकर चिंता मत कर। परीक्षा देके आवत हो आवते हो। बाबूजी बाबूजी हम परीक्षा में पास हो गए बाबूजी। हमरा के नाम में कॉपी और कलम मिलल बा बाबूजी। ज्योति एकर मतलब तू आज स्कूल में फर्स्ट डिवीजन से पास भइल बा। हाँ बाबूजी। एही से तोरा के इनाम में कॉपी या कलम मिलल बा। चिरकुटवा हाय देखले पढ़े में तेज बिया, अतना रे तब नु इनाम पर ले बिया। बेटी के कर रही है रे मास्टर दीनानाथ शास्त्री के। एने सुन ना, का आज बड़ा खुशी के बात बा, मुझे बोलला बा, लेकिन ई खुशखबरी हाँ सबसे पहले हम तोर भौजी के सुनावे के चाहते। जरूरी बात ताकि वो जान जाए कि तहार बेटिया पढ़े में कितना तेज बिया। ओनी के साइड हटो। बुलाओ बुलाओ भौजी के बुलाओ। ज्योति के माई, ए ज्योति के माई, ज्योति के माई सुना तारू हो। काहे ला इतने जोर जोर से चिल्लातनी? तो मार मुड़ी पर बिछौना भीजी तो नु जानकार होई। मुड़ी पर मारला पर बिछौना भीजी पे करे। एने सुना ना, जब हम तोहरा के बोलाई तो पीछवा से आके ठोके लो काहे हो। ठोकीनाथ का पूजा करी का? पूजा करे वाला वाला कहा तू ठोक ठाक मास्टर है बा। चुप हल्ला करत रह। अरे हल्ला करत तो जाना मेहरारू से ठोकवाब। तेना चुपचाप रह रे। हम साफ चुप पानी। तोरा के कह तनी चुपचाप रह, हल्ला मत कर ना। ए बेरा सुन लिया से है लइका सन। हां बिना से हमरा ते ठोक ठाक मास्टर लगिए से कहे। ओ भी कहां लइका सुन ले वाला दुकान बहिरवा। और मास्टर हुए ठोक ठाक। ए ना मन बेटे ना साफ चुप पानी हम ना कहे। ज्योति के माई आज बड़ा खुशी के बात बा। आज हमार बेटी ज्योति स्कूल में फर्स्ट डिवीजन से पास भइल बिया। एही से एकरा इनाम में कॉपी या कलम मिलल बा। मिलवे करी। बाप रे बाप। हाय ज्योतिया दाल लागल तो परीक्षा में पास भइल बिया, वो फर्स्ट डिवीजन से। तो आओ ना मार दबा। हम कहतनी आज से ये स्कूल ना जाई। आज से ओकर पढ़ाई लिखाई बंद ना जाई। सुनतनी
ना जाई ना काहे से कि ई घर के काम अब हमरा से होत नहीं के। अभी घर के काम सभी ज्योतिया करी और आज से एक पढ़ाई लिखाई सब बंद। ज्योति के माई हाँ। अभी ज्योति के उम्र स्कूल में पढ़े लिखे के बा। अभी एक उम्र घर के काम करे के नहीं के भाई। यही से हम कहतानी कि ज्योति स्कूल पढ़ाई करे जाई। ना जाई हम कहतनी नो ना जाई ना जाई रे। हाँ ना जाई। मेहर मौका मास्टर है बारो ना जाई। सामने मेहरारू हो जहाँ पे धोके हिलावत या केसो को आ तनको नहीं कर रोको ता तो कोतरा पढ़े जाई जाई हम कहतनी ना जाई तो ना जाई। के रोकली? हमें रोके। हाँ बारे भौजी जियो तो ते केकरा ओर से बाड़ी रे? तारा ओर से अच्छा बासी दे दे अपन भौजी के। हाँ तारा का रोको भी लगी हम रोके तो ये देखेगा बा तू के तरह पढ़ा लेते रहो के तरह पढ़ा ले तो हाँ पढ़ा ज्योतिया पढ़े जाई देखा तनी ओकरा के रोक लेला? जाई ए हमें रोके। हाँ कहतनी ना जाई तो ना जाई। हम ना हम जाई ना जाई। ना जाई काहे ना जाई रे? अब ज्योतिया पढ़े ना जाई बिहान से हमार भौजी पढ़े जाई ना रे तोरा हमारा लालू जालू के चारवाहा स्कूल खुला है। अरे चिरकुटा बा का हो कितना झगड़ा ही नहीं बियाई दी। बोली झगड़ा इंडिया ओकरा नहियर में एकरा पटोरी गई बेना करेला एने सुन ना का जहिया हमनी के घरे आई आई एक देहिया के तरह रहे रे। पातर लक लक गिरगिट खानी हमनिए के घर के हाँ। कौन दाना खाना पीना खा के बरे कर देहिया देख तो के तरह भई बरे सब बुझा दिया कभी ना भैंस होले। बस मार दो ई गोभी ना भैंस खानी बिया तू एक बार शिकायत करत रहो ई गोभी ना भैंस खानी बिया सब के तरह बिया रे। हम मार दो तारा का बोले के लूट बा गोभी ना भैंस तो जब ले गोभी ना रहनी तो तबेले मोटा रहेगी सब बिया जाली जो ढोल का नहीं पचक देती वही गोभी ना भैंस खानी नहीं के हां ई बिया सा पहिला भैंस घरे चिरकुटवा का हो हम ये घर के अंदर खा के मोटाइल बनी। हां आय हम तो अपन नहरे से खा के मोट झोट हो गइल बनी। बाप रे इतना ना मोटाई रहलू कि देह में कोस ना रहे ना रहे। हां तो पढ़े ना जाई ना जाई। हम को तनी जाई देख ले तनी के अंदर अगर ही पढ़े जाई तो हम ई घर में 1 मिनट ना रुके। ना रुके। हाँ कहां जाईबू? नहीं यार अपना। ते हाँ ते अपना नहियर चल जेबे हाँ अपना नैयर जाए। तो अब अपना नहियर चल जेबे तो तोरा के बोलावे हम जाए ओइम ना हम आइबो ना करे। ते हाँ ते तो ये घर में आके ढीमी दिया मर दे अरे ना मोटई हम ई घर में थूकू ना आए। ते हाँ अच्छा तो ये देखे के बा हमरा घर देख ले रे। देख ली हम कहा तनी जाई ज्योतिया। जाई कहीं पढ़े पढ़े जाई हां तो हम नहीं के रही घर में। मत जाना जहां जाए के बता रे। जाना मोहन मोहन कहाँ गए? देखा बेटा अभी हमनी के घर में रहे वाला कोनो जगह नहीं के। चला अब तेरे मामा के यहाँ चला जाओ। अरे मान जो मत जो जाना रे घरी के बुढ़वा दारू पी के बड़ा शंकर वाला लगी उखे दौड़ा अब भेज डाल जल्दी रे। भेज ना एकरी के रे घर से। भेज जल्दी। भाई ये घर छोड़ के मत जा माई। आज के बाद हम पढ़े ना जा माई। घर के सारा कार्य करम माई। छोड़ के मत जा माई। ये चाहत रहनी हाँ अरे छोड़ ना रे तू स्कूल ना जा। हम ना जाई ई घर के सारा काम कर। ठीक बा चिरकुटवा भौजी ज्योतिया ने कह दी हां सारा घर के काम करे के सफाई कर लेके। हां सफाई करा दे और हम जाते नहीं मंदिर पूजा करे। के हमें ते मंदिर में मत काहे ते जे मंदिर में भगवान होइए बहर तोरा से भगवान हार गइल बा ते जइबे मंदिरे ढह जाई ते भगवान के भक्ति नहीं तो भक्ति ना आई। ते भक्ति नहीं की भक्ति नहीं रे ते जे मंदिर में
रे ते अपना करम खतरा पूजा ना करेली, ते अपना लालच स्वार्थ में पूजा करेली। ते तो शंकर जी के मंदिर में जाली आ एक मुठा अगरबत्ती बार लेली आ शंकर जी के थुथुर पर रगड़े लगेली आ कहली धन दना तो दाब दे, धन दना तो दाब दे। चिरकुटवा हम धन खतरा पूजा करे जानी। ओह तो का करम खतरा करेली। हाँ। अच्छा जो हम सब काम बढ़ा देते हैं, सब काम सिखा दिया एकरा के। सिखा देते नहीं, घर साफ करा देते नहीं। हाँ मास्टर साहब देख ली लगी सामने कहा था मास्टर होके मारदवा करा दे, हम पढ़ा ले। आ मेहरारू जब ओकरा और एक बेर ताकत या तो पीला खानी के गुड़ी आ जाता। जा ऐसा मेहर मौका हम ना देखले रहनी। जा तारा ऐसा आदमी के जीवन भी कर खाली देहिया मोटाई बा। क्या बोले हमरा करे तारा ऐसा मेहर मौका मास्टर हम ना दे दे। मेहरारू के डोले डराई रहता बांधवा कर आ कहता ठीक है पढ़ा ले। हम यार मौका ही हां त काहे न पढ़ा लो, काहे न पढ़ौ लो, पढ़ाई लिखाई बंद दो। ओकरा के मारी तब जाके हम मर काहे रे। आता तो मार खाई तो हमरा से मार ना खाई रे। ते या पूरा बा होई जे तारा से एको हाथ मार ना खाई, मार खाई ना खाई जाना मारे धकेल दी गिर जे को धब दे छाती पर बैठ जाई लोग हाथ कानी पाक जाना। एने सुन ना का ते हमरा से ई पूछ हाँ। कि हम ओकरा के काहे ना मारी। काहे न मारे लो एने सुन का एह बेरा अगर ओकरा के पटक पटक के हम मारे लागी नु ठीक तब काल सबेर भइले हाँ। आई जितना लोग बाई जग बैठल बानू बैठल बा इहे लोग अभी ने हमर शिकायत करे लागी। हां ई लोग बरे काहे कहे लागी हाँ। कि देख लो मास्टर साहब के हां एगो बुद्धिजीवी इंसान होके अपना मेहरारू के मारत फिरत रहे। आई लोगवा ई ना कोई की मेहरारू के साजत तारे ना कही बात रे ना कोई ना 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 मेहरारू के डरे चोरौले रहो। जा जा हमरा का करे कर जा माने ते ना चुपचाप रह। हम साफ चुप बनी, एक तुम ना बोलो, अभी से बोली है मौत साफ चुप बनी, ना तो घर से निकाल दे तोरा समझ गेले। ना बोलो ना बोलो ना बोलो। ज्योति हाँ बाबूजी। देखलो कुछ लौकल है आंख से एकरे के कहल जला सौतेली माई के असली रूप। अगर सौतेली माई दूसरे के लड़का के अपन लड़का तरह प्यार देले रही त ना हां तो आज ही दुनिया वाला ओकरा के सौतेली माई के नाम ना देले रही। यही से हम दूसर शादी ना करत रही। यही से हम दूसर शादी ना करत रही। तोरा जिद कैला के मारे, तोरा जिद कैला के मारे हमरा ई कुलछनी से शादी करे के पड़ल। और आज हमके ई दिन देखे के पड़ता है। तू एकरा खतरा शादी कइले बाड़ा और फिर बिना बोलला बिनु बर्दाश्त नहीं के तू एकरा खतरा बिया कइले बाड़ा। अरे बेहुदा कहीं का जहिया एकर माई मरल मारत तहिया देखले हो 8 दिन तक ले खाना छोड़ देले रहे। कौन भारी बात बा? कहत रहे कि हमके माई चाहिए चाहबे कहां से लाके देती हम एकर माई रे। एकरे माई मरल तो कहला ये दुनिया में सारा लड़का कहलो तो हमरा माई चाहिए है तो एकर माई मरल रहे, रोवत रहे, एकरा माया दया लागल, माई कहत रहे तब 8 दिन ना खाई, 10 दिन ना खाई, 12 दिन ना खाई, 15वां दिन के नहीं जाए बिना खइले तो बाकी रहित ना। लेकिन तू शादी करके ये लड़की के जिंदगी बर्बाद कर दे। अरे बेहुदा कहीं का एकरा सुख खतरा न हम ओकरा से शादी कइनी रे। ए हमरा साला बराई मत ना भूलो, तू एकरा सुख खतरा कइले बा। खतरा रे हां कि तू अपना माजा खतरा कइले बा। कुछ ना बोले हम सब चुप बा। हमरा का करो ना बोले के माजा काटो लइका मुआ में ना बोलो कुछ ना बोलो। भटुआ पर सीटुआ चोक हमरा पर कोड़ा उठा कर मौगी बोला नहीं। अभी बोलते वाले थे ना हम सब चुप बनी तो हमरा का करे बोल। ज्योति हाँ बाबूजी।
अब तो तू सकार ले ले बस कि घर के सारा काम तू कर दे। हाँ बाबूजी। आ तू तो जाना तरो कि हम हमेशा खतरा ही घर में ना रही ले। 2 दिन के छुट्टी मिलल है हमार, ठीक बा। यही से घरे आई रहनी। हाँ छुट्टी के दिन हमार समाप्त हो गई। आजे गाड़ी पकड़ के हमके अपना ड्यूटी पे निकले के पड़ी। ठीक बा भैया। ज्योति समय समय से ई घर के काम करत रही हाँ ठीक बा बाबूजी। और रह गई पढ़ाई के बाद तो तहार बाबूजी को मास्टर खुद हो तोहरा के जरूर पढ़ा लिखा के एक दिन बहुत बड़का आदमी बनी है। हाँ हाँ शाम के शाम ट्यूशन करी तो वो लड़की के जात बिया दाम गाँव लिखे भर के चली गई। चिरकुट भैया तोरे भरोसे हम ज्योति की घर में छोड़ के जाई ले। ठीक बा भैया। ज्योति तू अपन ख्याल रखिया। एकर चिंता तू तनको मत ना कर, सारा जिम्मेवारी एकर हमार बा। हाँ चिरकुट हाँ भैया। तोरा से हमरा यही उम्मीद रहे। हाँ हाँ तू एकर देखभाल करत रहिया, एकदम कर। तनिको तकलीफ ना होके के ठीक चाहे। हम जाता। हाँ जा भैया। ज्योतिया आ रहा के कोई भी एक करक्सिनिया घर साफ करे के। अगर घर फुअर रह गई तो आई तो तोरा के मरबे करी। ओकरा डरे हमू डराएंगे, हमरो के चबा गई। चल घर के सफाई कर जल्दी, चल सफाई कर। माई कहाँ बड़ू माई कहाँ बड़ू माई? कहाँ मोहन बेटा? ज्योतिया कपड़ा गंदा कर दलक माई। ज्योतिया की मजाल कि तोर कपड़ा गंदा कैला? कहाँ बरे वो? आई जा हेलो कारे कुलक्षणी तोर अखिया फूट गइल बा कि तोर अखिया माई लूट ले बिया? तोर लौकत नहीं के तू हमार लड़के के कपड़ा गंदा कइले? भाजी आने लगे माई को बहन जाएंगे भाई काहे ओकरा के मारा तारी थे? काहे ना मारी? का भइल हो? आय का भइल? हमार लड़के के कपड़ा गंदा काहे कइला? आय हमार लड़का के कपड़ा काहे गंदा कइला? उ गंदा कइल कियो? हाँ रे रे ते एकरा बेटा के कपड़ा काहे गंदा कइल रे? आय माई को रखिया लूट ले बारी। आय आखि तो रखिया भर आय हमरा कन कहते तू रे? एकरा के कहतनी माई तो रखिया फोड़ दल बारी। आखि तो रखिया बह गइल बा। आय ना लौकल रे ते एकरा बेटा के कपड़ा काहे गंदा कर लियो? ते की बुझे दे गांव में भोसड़ी के नमूना हीरो हो। आय आय एके को कपड़ा बा फीच फीच के पहनला। आय अब तो एकरा बेटा के कपड़ा काहे गंदा कर ली हरे? रे चिरकुटा का हमार लड़का के एगो पैंट बा, ओ बाबा हमार लड़का के 500 पैंट बा। ओइ से एके को फटाई पे होला। नहीं हाँ आजकल के मॉडल है मॉडल। बारे मोडली लड़का हुआ भोसड़ी ई भोसड़ी के लावा नेरिया लड़का ई अनेरिया ओरिजिनल ला हो। हां बोल रे अरे आज के बाद फिर ओकर कपड़ा गंदा कर दे रे। आज काहे कपड़ा गंदा कर दी हरे? तोरा ना लौकल हरे? आय जाए तो भौजी आज के बाद ई कपड़ा ना गंदा करी। आय माई बड़ा जोर से भूख लग गइल बा माई। का तोहर भूख लागल बा? हाँ माई। चले तोरा के खाना खिया। बाप रे बाप अनेरिया लड़का का मान सम्मान देखिए। उ मास्टर के लड़का ना हो नहियरों से ठीक के लगे आई ओकर मान सम्मान देख। आ हई लड़कुआ जहिया जन्मल तहिया ओकर माई मरल तो ओकरे के पोसे पाले खतरा मास्टर ओकरा से बियाह कइले। ई ना समझले कि जो ओकरा पीछे एगो लड़का बा हम ऐसा आदमी के साथ शादी काहे करत है। लेकिन ओकरा के लात बचा के लेके वइले आ हो लड़ी गेला ओनेरिया तो कितना धा धाइल बा। अरे
तो कोरा में सुतल रे ओकरा के कोरा में तो उतार ना हमरा बर्दाश्त नहीं के हो आय बातोर बेटवा लाला हो बारे लाला ले ले हे दे बापा घोपे वाला भाल्ला लाला हो भोसड़ी का बाप रे बाप हमरो भूख लागल बा हां बकरी मुतले बिया वही ना वही हो ये नाला वो मना वही वे क्या ना ये बोल के खा ले ओ ना जा बोलो ओ माई हमके बहुत जोर से भूख लागल बा माई मन नहीं करत माई हमके खाना द माई बाप रे बाप तार भूख लागल बा जब हमार लड़कों के खाइल देखेला हां तब इस तौतीजा पेट में आ चौली निकाल दे आ जाता रहे मुंह आने लग रहे दादा अरे मुंह आने लग रहे मुंह आने लग रे चिरकुटा आज भर ढील दो के रे हमार खील दो तू हमारे घर में रह के तू हमारा पर हाथ उठाओ रे ना रे हम होकरे के मारो तो नहीं ऐसे घूम के चले लियो हाय दादा रे दादा खाए बना मुआ दे हलो रे दादा एकरा हम बताए मेकरा के तो बता के दिखाओ दिखाओ बता भात खइबू भात खाइबू तू खइबू अब केकरा के खइबू खाए खाए कोई दे बारू जनमते अपना माई के खा गलू अब खाए खाए ओकरा बेटवा के खाई के बेरा करत रू एकरा बेटवा के खइबू खाना गालो ओकरा बेटवा के रात भर में मर जाई तो बियान 24 घंटा आठ दाम का हुआ ना रे हे भगवान ओकर बेटवा ऊपर पड़ जा ना एकरा के कहते हैं हां मर जाई तो हम ठीक हो जइती चिरकुटा का हो तारे से भकरी बुकाइल बिया हां आ खाए के ना देबे एकरा के खाए के हां खा ली खाए के हां हम तेरा पूछो ना देम खाए के ना भौजी दे दे तोर बेटा छोड़ छाड़ के धइले वो दे दे खेबा हां तो सुना का हम कोना में धराइल बा छिपा में हमार बेटवा के रात के खाना छोड़ल अच्छा उहे ले जाके खिया द जोन में कीड़ा पड़ गेल बा माछी झुनकता उहे खिया द ले जाके तू खाना ही खाई ठीक बा भौजी हम खिया द हां ले जो अपना बेटा के चबाओ चौमी ले जाके चबा दे खाई ना हां जाने हो ना चाय पी लो जा हे भगवान देखली लगी दुर्गति एकरे के कहले ना सौतेली माई अपना माई के प्यार दिल रही ताज दुनिया में लोग ओकरा के सौतेली माई ना कहते ई बचवा जहिया जन्मल तहिए एकर माई मर गई एकरे के पोसे पाले खतरा मास्टर ओकरा से बियाह कइ दे आ हो वो नेरिया भोसड़ी करे के मान तमान दे एक बेर को होता खान को कह दिया हमर लाला कथी खइबो आई बचवा एक बेर खाए के मंगलक यो एकरा देह पर हंटर के मार बरता खाए खतरा जबकि एकरे संपत्ति ते खाना काहे मंगली है हमके बहुत जोर से भूख लागल बा काका तो वो खाना वो बतौले भी ओकर बेटा राती छोड़ के पढ़े गइल बा वो खाना पर माटी पर गइल बा माछी भिन करता वो खाना बतौले भी खाए के वो खाना खा सकत रही ना काका ना इंसान तो इंसान ओकरा के जानवर तक ले नहीं खा कई रोज के खइले बाड़ू बाबू 4 दिन के काका 4 दिन से बचवा खाना नहीं के खइले आ 4 दिन से ही ओकरा से डरे खाना नहीं के मांगे आज हमनी के खाई देखलक हिया तब खाना मांगलक एगो काम कर तू 4 दिन से तारा के खाना नहीं के देले 4 दिन से तू भूखे बाड़ू तो ई तहर सौतेली माई हिया ई नु तहरे के खाना ना दी दुर्गति करतिया मारतिया लेकिन एगो तोहरे ही सौतेली माई नहीं की भगवान के भी सौतेली माई रहनी
जबकि भगवान के 12 वर्ष के वनवास देवी अब प्रभु अपना मर्जी से 14 वर्ष लगा के आ गई। जेकर राम ना बिगड़िए ओकर केहू ना बिगाड़ी। इन उतारे के दुख देती है संतावतिया, लेकिन गांव समाज जानता कि तू मास्टर के लड़की हो। आज सौतेली माई के चलते तहारा दुर्गति बा, 4 दिन से खैले नहीं खू, तो गांव समाज तहार मदद करी। हम तारा घर के नौकर है, इस थाली उठा लो, हम चलो हम गांव समाज में चलते नहीं। माई बहनी बाबू भैया बहुत लोग बैठल बा, तारा के 10 रुपया 20 रुपया हम लोग से दिवा दे खाए खतरा। लेकिन इहो दीवावत में करक्सनिया देख ली तो तोरा का तो मरबे करी, हमरो के जिंदा चबा जाई। लेकिन हम तारा चलते गांव में माई बहनी बाबू भैया लोग से भीख मांगे, तारा खाए खतरा। उठाओ थाली हमरा साथे चलो। 4 दिन के बचवा खैदे दिया, आज एकरा खाए में इतना दुर्गति बा, अब माई के चलते डरे मांगत देखी। हे प्रभु कितना एकरा ऊपर संकट बा, कितना दुख बा। जेकरा के एकरे के कहल जाला, जेकरा संतान होला ओकरा में माया होला। जेकरा संतान होला माया होला, जेकरा संताने नहीं ओकरा माया कहां से आई? अरे बाजिन का जनी है परसोता के हाल, ई तरह के खाए के ना दी। हम सब गांव समाज में माई बहनी बाबू भैया लोग बैठल बा, हम तारा के 10 रुपया 20 रुपया 5 रुपया 2 रुपया जे जितना मदद करी ओकरा के तारा के लिया के खिया दे। हाट बाजार में से किन के लिया के खिया दे। लेकिन ये करक्सनिया से तू खाना मत मंगी है, वही पैसा से किन किन के खाइया, लेकिन एकरा से मत मंगी है। चला हमरा साथे, हम सब तनी गांव समाज में आज मास्टर के लड़की होके आ एक गो बड़े बिया ना बेटा बना और बेटी बा, आ एक गो बिया आज देखी गांव समाज में जा रहल बिया, मास्टर के लड़की होके भीख मांग के खाए। बागे सौतेली माई ऐसा सौतेली माई कैसे बिया। चलो आओ कहे के त सब के हुआ आपन कहाए वाला कहे के त सब के हुआ आपन कहाए वाला सुखवा में सब के हुए दुखवा बढ़ाए वाला कहे के सब के हुआ आपन कहाए वाला के देखली हवा से भी मिल बदल के कठिन भइले पहचान हरे लखिया हरे लखिया पिया
बाहरे समय आज देखिए बचवा के सौतेली बाई के चलते मास्टर के लड़की होके गांव समाज में भीख मांगल खाए खतरा। यही से कहे जाला कि बाहरे सौतेली माई एगो काम करो, जितना लोग के तारा ऊपर माया लागल 10 रुपया 5 रुपया 2 रुपया 20 रुपया तहार मदद कर जब खाए खतरा। ई रुपया पैसा ले जा चोरा के धो दियो, जोगा के धो दियो, उ करक्सिनिया अगर खाना तारा के ना दी चाहिए ये पैसा में से निकाल के हाट बाजार में कीन के खा दियो। अगर वहू से तारा के रुपया ना मिली तो तू हमरा से मंगिया 50-100 दे के तार मदद करे। उ करक्सिनिया ई कामवा देख ली तो तोरा के तो मरबे करी हमरो। चिरकुटवा भौजी ई का होता रे? कुछ ना भौजी, तोरा बेटिया के समझावत रहनी। समझावत रहनी? हाँ ये समझावत रहनी कि देखो काम धंधा बढ़िया से करिए ना तो तहार माई तहरा के मारे लगी। का माई मारे लगी है? हाँ भौजी, बेटी के जात बिया काम करे में लूर ना आई तो माई मरबे करी। हम इतना कुत्ती कमीनी बानी ना रे कि हम एकरा के रोज मारत रहनी। ना रे तो लक्ष्मी है, लक्ष्मी है भौजी, हमरा घर के लक्ष्मी हियो। जहिया से आज तहिया से हमनी के धनका कोई नहीं सो। जहिया पीता करा के आई चले दुआर पर 4 गो पीला उछल कर बीमारी से ज्योतिया पीछे का लोग आवत रहे लुकौला का चल दिखावे में बना कोई जकरा माई के बोल कर इतना ढेर सारा रुपया। हां ज्योति बेटा, हां ज्योति बेटा, बड़ी दुलार कोई ना रे। इतना ढेर सारा रुपया, हां इतना ढेर सारा रुपया हां अगर तोर लगी रही हां तो कहीं बिला जाई, खो जाई। हां बुला जाई। ये पैसा तू हमरा के दे दा। ठीक बा माई, तोर जब जरूरत पड़ी हाँ। तब एक एक करके मांग लिया। ठीक बा? जा ना ते खत कर है भौजी, खत कर है तोरा तो ना पैसा दिक्कत। हां एकरा के पाल लो अपना नहिया चल जा, अपना माई के धोती किन के भोरे चल आइए। दादा वो पैसा एकरा माई के मोही कर जी। का रे ए भगवान कुलक्षणी, काली कर ढूठी करम की जली, तोर लाज ना लागल? आय तू घर घर में जाके तू भीख मांगत रे। मास्टर की लड़की होके तू गांव में जाके भीख मांगत रे। आय काहे गइले मांगे रे? भीख मांगे ना गई रहे, कहाँ गए रहे? गांव समाज बोला के वो बचवा के मदद कर दे। बाप रे बाप, गांव समाज बोला के मदद कैले बा। गांव समाज माई बहनी बाबू भैया लोग बोला के ओकर मदद कर दे। आ वो बचवा पर हंटल के मार करत तारी। तो ना का करी आय? जाके गांव गांव में जा भीख मांगी तो का करी हम? भीख ना मांगत रहे, बूढ़ बोला के लोग ओकरा के देहल। आ ये को तेरे करत तारी कोनो कूड़े में कारखा दारू में के पिए ना तोरा के मचान खन मच मचा। हाय दादा हे भगवान ना जाइए हबर से आय ए बर से मांगे ना जाई भौजी, ना जाई नो ना जाई। तो समझा दिया एकरा के हां खेत और एकरा कह दिया हां ताजे से भाकरी भूखाइल बिया। हां भूखाई बड़ी सो कह दिया घास काट के हाँ। और चरवा के ले आए के। भौजी रे तोर बिया भइला पर एको बोल लइका नहीं खेबो। ई के तरह नु नहीं और में एगो मार देल। ऐसा आदमी के लइका ना होला, ऊपर वाला संतान ना दे। ऐसे कि एकरा अंदर मय नहीं के। अभी एकरा के समझा देतनी हम। समझा दिया हाँ। हम पूजा करे जातनी। फिर पूजा करे जाते रही। तो ना जाई अरे दादा ई मंदिर उठाई जाके जो पूजा कर शिव चाचा में ना दे दूं तो शिव चर्चा में ना जातनी। शिव चाचा भाई हो। हाँ के शाम के शिव चर्चा बा। तोरा के शिव चाचा में रख दे। हम अपने माने गइल बानी। बाप रे बाप
ऐसा आदमी शिव चाचा में रही तो शिव चाचा के पीछे खराब हो जाई हो बाहर जो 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 अभी जाता नहीं ठीक बा हाँ, भेज देता नहीं हाँ जाए देखे भोजी ने अंधारा में भेटा को तो एक ईंटा में ठेहू चूर दे ये बरहम बाबा एक माई बेटा मर जैतो सो तो हम 48 घंटा का इंतजाम करो हे बरहम बाबा ओकर बेटवा रात भर में उफान पड़ गया खा दो ओकरा के कोनो देख गांव समाज मदद कइले बचवा के 2 रुपया 10 रुपया 100 रुपया वो पैसा करे सिनिया छीन ले ज्योति उ तार पैसा छीन ले लखियो ओकर चिंता मत कर तारा भूख लागी हमरा से कहियो हम केहू के घरे चल के खाना भीख मांग के तारा का याद ठीक बा लेकिन आज के दिन याद करो रक्षाबंधन के दिन है काका वाह रक्षाबंधन के दिन है। आज के दिन जा अपना भाई के राखी बांधो खुशी मनावो रक्षाबंधन के दिन जौना बहिन के भाई नहीं खे ओकरा आंख से आंसू ना सूखे तो तू आज के दिन खुशी मनावो आ राखी बांधो ठीक बा काका मोहन भैया तू कहाँ बड़ा मोहन भैया का बात बा ज्योति आज दहर दिन नहीं मालूम का मोहन भैया ना आज रक्षाबंधन के दिन है भैया का आज रक्षाबंधन के दिन है हाँ चला हमार हाथ में राखी बांधो कार्य कुलक्षणी जन्मते तू अपन माँ के खा गईले अब राखी बांध के हमार बेटवा के खाइबे राखी बांधे के का भइल भइल आज डरे ना का भइल भौजी हां ई कुलक्षणी डाई हां जन्मता अपन माँ के खा गए हां भल अब राखी बांध के हां हमार बेटवा के खाई तोरा बेटा के राखी बन लगियो हाँ अरे तू एकरा बेटा के राखी काहे बन ले रे कोरक्सीनिया डईनिया ओकरा के कहतनी ओकरा के ते तो जइया जनमनी तहिए तो माई मर गई ते अपना माई के खा गली अब राखी बांध के एकरा पेटवा के खइबे खा ना गाल भोसड़ी करा वो राजा मार के पोरसिया फोड़ देबू तो चुट्टी में आगी तो बाबू अपना बेटा के माना कर ई भोसड़ी करा काहे बन हो न खरी अरे पतर सुइता ज्योतिया कहलक माई तो वो कहे तू बनवा लेबा आय तू कहि त ते बनवा के मर जइबे एके गो लड़का भाग से भइल बारे एकरा बाद ओकरा मुंह सरियो ना हो तो जब राखी बनवाए के रहे तो अपना मामा के ना चल जाए के ना जल्दी अपना मामा की यहाँ अपना मामा की यहाँ चल जाती अपना मामी से भोरे बांधवा के चल जाती ओकरा मामी के बेटी ओकर बहिन भइल नहीं ना कहा हां त अपना मामी के बेटी से बांधवा ली ना बानी आज के बात ना बानी एकरा मुंह में पूरा के लुंडा हुर दिखाई ओकरा के कहतनी ओकरा के समझा दिया हमारे लड़का का अजरा पजरे ना लोगे चाहिए ते एकरा बेटा के राखी बंधबे मत करिए से अजरा पजरा जइबे मत करिए एकरा बीमारी बा बीमारी पाट जाई ले जो अपना बेटा के वही थोड़ा भोसड़ करा खेते वही के मुंह आ दे हमरा से बोल लो तो पूछो या अन्हारा में तारा का मुंह के मुंह में डाल दे जाओ अकेला में भेटाते नहीं तो भोसड़ी करा तारा के नहीं पता को दी ओ बोली राखी बांधला से कनु ओकर बेटा मर जाई हे बरहम बाबा हे भगवान हे छठी माई ओकर बेटवा राखी बांधले बिया आज रात के मर जाओ ते ओकरा बेटा के राखी काहे बांध लियो भाई समझ के काका ते ओकरा के भाई समझते अब तोरा के कसाई समझते तू ओकरा के भाई मत समझ दिल से अपना भाई मत समझ तू समझ कि हम दुनिया में अकेले आज बनी अकेले बनी लेकिन तू संतोषी माई के पूजा करेलू संतोषी माई के मंदिर में जा माई के लगे विनती करो अर्जी करो
हे माई हमरा के एगो भाई दे दो। माई तोरा पे इतना ना दिल से खुश बारी, माया रूपी एगो भाई खड़ा कर दी है, ओकरे के राखी बांध लियो, आत्मा के शांति क के घरे चले गए जो ठीक बा। जा माई के मंदिर में जा। आज रक्षाबंधन के दिन हम आई, हमार कोनो भाई नहीं खे माई, हमके एगो भाई दे दा माई। तार सामने हाथ जोड़ के खड़ा बानी माई, हमके एगो भाई दे दा माई। तू के हला भैया? भाई हम तुम्हार भाई हैं, तुम आई से विनती कर लो कि तुम्हें के भाई चाहिए ना। हाँ भैया। चल हमारे काय में राखी बांध। मेरी बहना ये राखी का लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी का लाज तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी न भुलाएगा, तुझे दिल से कभी न भुलाएगा। मेरी राखी का लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी का लाज तेरा भैया निभाएगा। हमारा नाम ज्योति है। आज शुभ दिन है। आज हम संतोषी में एक व्रत रख ले बनी। हम चलते नहीं मंदिर में पूजा करें। जाए से पहले अपन सखी सही लोग आवाज लगाओ तनी। मुझे कहाँ कहाँ रही ला लो। सीता गीता। अरे ना जानता रोज कौन दिन है? आज शुभ दिन है। आज संतोषी में एक हम व्रत रख ले बनी। संतोषी में एक व्रत रख ले बारू। हाँ चले के मंदिर में पूजा करे। सुना ना दीदी, हम भी जाएं। अच्छा ठीक बा, चले के। ठीक बा। सब दुख सानी कुछ नहीं पावनी, सब दुख सानी कुछ नहीं पावनी। दुखवा से गई जाबे
गावता, चली ने देखा जा। और चल के देखो तो इतना सुंदर भजन आज हम ना सुनले रहनी। हाँ, हम कभी न सुने रानी। चल के देखो के गावता। चली ना। अच्छा एगो बात बताओ, ई भजन तो ही गावत रहनी? हाँ ये भजन हम गावत रहनी है। बहुत अच्छा भजन गाती, ऐसा भजन कभी न सुने रानी। बहुत सुंदर भजन गईलू, बहुत सुंदर भजन गईलू। तोहर नाम का? ज्योति। ज्योति, बहुत सुंदर नाम। बहुत अच्छा नाम बा। कहाँ घर? हमार घर ये गांव में पड़ेला। कहीं है गांव में? ये गांव में। हाँ, के कर लड़की हो? मास्टर दीननाथ शास्त्री की। मास्टर दीननाथ शास्त्री के? अरे वो तो हमारे बचपन के दोस्त हूँ। हमनी के एक ही स्कूल में पढ़ल बन जाबू चलू। अच्छा ठीक बा, हम जतनी घरे मरमाई इंतजार करते हुए। सुनली कितना अच्छा भजन गावत रही। बहुत सुंदर भजन। ऐसे भजन गावत बारी जिसका मन जीत ले बारी। अच्छी बात बताई, ये लड़की कैसन बिया? सुंदर बिया, सुशील बिया। अच्छा बिया नी। हाँ। छोड़ दी, हम रवते ना कहे। अरे का बात बा बोला ना, का बात बा बोला। हमने कहे कि ये बात बा, ये लड़की हमार बहू बन जाई तो कितना अच्छा रही। क्या बोलू हो? लेकिन सुने तनी, कहाँ से लूं? जी लड़की हमार बहू बन जाई तो कितना अच्छा रही। बहू बन जाई। हाँ, अरे ये लड़के और नहीं खुद देखत कितना सुंदर है, सुशील बिया। अब वो मास्टर दीननाथ शास्त्री के लड़की। मास्टर दीननाथ शास्त्री इतना सुंदर लड़की के हाथ तोरा भोकलो लेके के हाथ में दी है। अरे वो क्या जानते बानी? अरे डर लगत होई तो वो मत जा। ये लड़के माई बाबू से हम बात कर जा। ठीक बात है। हाँ। दुनिया चलती है तो चलने दे, ये आग हमने लगाई है। पब्लिक मरती है तो मरने दे, इसमें मेरी ही खुदाई है। कानून के जूते के नोक में रखने वाला जुर्म के दुनिया का बेताब बादशाह। शरीर को आग कहते हैं तो बुझी की राख कहते हैं। जिस राग से उत्पन्न हुआ उससे मिस्टर मोहन कुमार कहते हैं। वैसे हमारा नाम मोहन पड़ेगा। अरे हम बचपन से हरामी ही हरामी, हरामी से बदतर हम पीला ही पीला। यही से लोग हमारा कहला इंटरनेशनल पीला। जब हम कहते लेकर डॉक्टर तो डॉक्टर सब ऊपर वाले भी बचा ना पावे। लेकिन अभी तक हमारे दोस्त राका साका टोनी बाबा ने किया है। हेलो जय श्री। अरे तो लेकर हम बहुत बेसब्री से इंतजार करते रहे। लेकिन आज हमारे दिल कर था मंदिर की तरफ जो जंगल बा, उस जंगल में चल के शिकार खेल जाओ। अपन जितना भी हथियार बा सब गाड़ी में रख और गाड़ी स्टार्ट का। गजब की लड़के भी आए। अरे ये आपके दरिया से मोती निकाल कर कहाँ से आए रे? कहा एकरा जवानी बा। अरे एकरा जवानी के देख कर तो हमार दिलवा धक धक करता। लड़की के उठा के तुम मंदिर के पिछवाड़े ले आओ, तब तक हम इंतजार करती। जल्दी जो।
भर खातिरदार अधूरा रहता है। जब तक ना पड़े आशिक की नजर, एक श्रृंगार अधूरा रहता है। का नाम पड़ी रानी तोहार? वाह काजल, जब से हम तो के देखले बानी एक दिल दीवाना हो गई बा। बस एक बार तू हमरा से प्यार कर ला, फिर हम तो के अपन रानी बना के रखब। रानी वैसे हमार नाम मोहन पड़ेला, शायद तोहरा के मालूम नहीं थे। जौना चीज हमरा के पसंद अजला, अगर वो प्यार से ना मिले तो जबरदस्ती हम छीन ले। बोल हमरा से प्यार कर दे कि ना? चल के दादा, ये हरामजादी के शरीर में जितना भी वस्त्र बा सब एक एक करके निकाल डाल। आज हम ये लड़की के साथ बलात्कार करा। जय मां भवानी, आज हम इस लड़की के साथ बलात्कार कर जतनी माई हमके क्षमा करिया। मोहन भैया तू का करता रहा? मोहन भैया तहार तनको शर्म ना लागता? हाय ये गरीब लड़की के संगी तू जो जबरदस्ती करता रहा, तहार तो चिल्ली भर पानी में डूब कर मर जाए चाहिए। मोहन भैया अबे हरामजादी, हमार बहन होके हमरा के बदवा देते। हरामजादी, तोड़ा का टुकड़ा टुकड़ा काट के पागल कुत्ता के खिला दे। ये बात हम घर जा से जाके सब माँ से शिकायत करे। एक बार जाके तू माई से शिकायत कर दी है। चल चल। अरे ये हरामजादे कबाब में हड्डी बन के कहां से टपक रे? साला मजा ही खींच गए। कंट्रोल बेटा कंट्रोल। मिल्ली मिल्ली। माई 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 तू कहाँ बड़ माई? कहाँ? माई हम मंदिर में पूजा कर करनी माई। हाँ। तब मोहन भैया देखनी है एगो गरीब लड़की संगे जो जबरदस्ती करते हैं माई। ज्योतिया तोरी मजाल हमार लड़का के तू शिकायत करत रे। हाँ? सही बात है माई। सही बात बा। अगर ये बात झूठ निकलल तो तोर खैर नहीं की। मोहन हम का सुनतनी? अरे का सुन लू? हम सुननी हाँ कि तू मंदिर के पिछवाड़े कोनो लड़की के साथ जोर जबरदस्ती करत रहला का? ये सब बात झूठ बा। ये बताओ कि ये बात तोरा से के कहला? ये बात हमरा से ज्योतिया कहले बिया। ज्योतिया के ई मजाल के हमार शिकायत तोहरा से करा। भाई बताओ ज्योतिया कहाँ बिया? घर में बिया। खींच के ला, मार ओकरा के। हरामजादी के जिंदा ना छोड़ा माई। ज्योतिया का बात है मोहन भैया? मंदिर से आते ही तू हमार शिकायत मारी से पहले हरामजादी आज हम भूल जाएंगे तू हमार बहन हले हरामखोर। तू ये हरामजादी ज्योतिया के विषय में लिखे जा रहा।
अरे हरामजादी ज्योतिया मंदिर में पूजा पाठ करे के बहाने अपना भातार से मिले जा दिया। हमारा तो पहले ही तो शक रहे इस सब दुनिया पर। ये बात झूठ रहे। हाँ? यहाँ का सुना था नहीं। अरे ये हरामजादी की शादी कर दे जाओ। हाँ बेटा, एक शादी कर रहा सुना, तू जा कोनो लड़का खोजा जौन आनर होके, लूला होके, लंगड़ा होके, ओकरे से शादी कर जाए कर, जिंदगी भरी रोते रह जाओ। सही कहल बड़े भाई। अरे हमरा नजर में एक लड़का बा। हमारा अरे अपने गांव के ठाकुर साहब के लड़का। ठाकुर साहब के लड़का। अरे बिल्कुल पागल बा भाई, पागल बा। हम तो ये चाहत रहनी हाँ जे कोनो पागल से बियाह हो जाओ। जल्दी जा और शादी फिक्स करके आई हो। ठीक है भाई, हम आज ही जाते भाई ठाकुर साहब के यहाँ। एक घर में के बा ए हाँ हमके ठाकुर साहब से मिले के बा। हाँ आई जाओ, मिल जाओ, आई जाओ ठाकुर साहब। राम राम ठाकुर साहब। राम राम। आज लोग हवेली में हम अपन बहन ज्योति के रिश्ता लेके बने। मंजूर करी वैसा लड़का के बियाह ना लगेला। सुन जाओ, ई रिश्ता हमार मंजूर बा। रिश्ता मंजूर बा। हाँ तो शादी के 3 तारीख भी निकल जाए तो बहुत अच्छा रहा। हमें में 3 तारीख के कौन जरूरत बा? आज भर खेपन ना, बिहान सवेरे तारीख या बारात जाई। आर समाज से हुई आर समाज। हाँ अच्छा तो हमके शादी की तैयारी भी करेंगे बा। तैयार कर। हाँ राम राम। ए चिरकू, हे भगवान। अरे ये खुशखबरी अगर ठकुराइन सुनी है हाँ तो खुशी से पागल हो गई है। हो जाई। तो ठकुराइन ने बोला तो अभी बोलाओ तनी। हाँ बोला। ये बात के जना दहल ठकुराइन से जरूरी बा। ए ठकुराइन जी, ए ठकुराइन जी। आई दादा। अरे चिरकुट रे, बोल। अब बताई ना, आई ना, बताई ना। सुनो करू कहाँ? एगो खुशखबरी बा। आई दादा। कौन इसने बात बा? आ ये खुशखबरी सुनबू नु हाँ तो खुशी से पागल हो जाएगी। कहाँ? ऐसे बात बा? हाँ ये सुनिया दीदी पागल हो जाई। हाँ। फिर सुनी ना, पहले गाँव से बताइए जो कौन इसने बात बा? बताई बताई। अरे मंदिर में जौन लड़की के तू पसंद कैले रहलू, उहे लड़की से हमनी के गोपाल के रिश्ता तय हो गई। शादी तय हो गई? हाँ, बिहान बारात जाई। जाई। बरात बिहान जाई? बिहान जाई। ऐ चिरकुट, का ये सुने ना, आहा कुछ न रोगन रोगन बिचत है। रे क्या बोलते? ये सुने ना, का खाली हमारे बेटा के बुलाओ ना, हाँ खाली लोग देख लेवे। हाँ देखा रहल ना। जल्दी बुलावा। आहा मतारी का रूप देखी, मतारी का रूप देखी, सोना जैसन पियर धाब धाबा। अब बेटा देखे लगी तो भूसड़ी का साफ चियर बहु टिका कहाँ रखी? बड़ी जंतरा उठ देखा। हमारे बेटा खाली ई गांव में केहू कहाँ? ये देखा आँख उठा के एक गांव में एने 5 गांव में ओकर जोड़ा भेटोइबे न कोई। में दाग बा। हाँ। बाकी हमारे बेटा में चेहरा में एक दाग नहीं थी। नहीं खे। तनी जल्दी बुलाओ कि लोग देख लेवे। अभी लोग के दिखा दे तनी चांद सूरज में दाग बा, इनकरा बेटा में दाग नहीं खे। जनम गइल बा उहे ढेर बा। हाँ, दिन भर इन्होंने घूमत रहला बोला। अभी बोलावो तनी हे भगवान। यही से कहल जाला जेकरा के धन देलो ओकरा के वंश ना, आ जेकरा के वंश देलो ओकरा के धन ना। ठाकुर साहब का अनेक संपत्ति खैनी हाथ नहीं खे, लेकिन ठाकुर साहब के एक गो बेटा ऊपर वाला देले बारे, ये दोनों जना के कलंक छोड़ौले बारे। लेकिन वो लड़का जन्मल तो अभी रहुआ लगन के देखावत नहीं ना, जन्मी तो में बढ़िया रह। एने 5 गांव में वैसा लड़का ना भेटाई, देख ली लगी रहो लगी। ओकर नाम है गोपाल।
ओकरा चाल स्वभाव से हम कहने भोपाल। अभी बोला तो रउआ लगिन देख लियो लइकवा के बबुआ गोपाल, बबुआ गोपाल। धन संपत्ति रहते हुए घोसड़ी करके वो भीखे मांग के खाते घरे ना खाला फोटो ही पैंट पहनेला आया के बोल लइकवा बा कोई निहारो नहीं के बबुआ गोपाला रे कहने गोइल बा देखो होते आवो ता कुर्सी टंगले एगो कहां से देखो हरकनिया उ दुआर पर गोइल बा खाए खोतला जहां व्यवस्था भइल बा बबुआ रे बाबू हमार आवो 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 एगो तो ये जगह व्यवस्था देख के हमार मियाद गदगदा गइल बा खुश हो गइल बानी कि ऐसा व्यवस्था हम छठ में कहीं ना देख ले रही जितना खर्चा ये जगह हम देख ले बानी ये लोग पर समाज पर समिति पर बड़ी खुश बानी हम कि इतना खर्चा के साथ श्रद्धा से ये जग के निभा रहल बानी आओ आओ खाए गइल हो आओ बाबू हमारा हो अरे कुर्सियां वो नहीं ना धो दे कहीं भोजड़ी का कुर्सी टांग के लगे आवो बा खाई दादा रे दादा क्या पर कुर्सी टांग ले लो ओ मैं कोई ना फोटो देखा रे रे बबुए रे भोपाला आओ कुर्सी धा दा हे जा कुर्सी धा दा हां सब पड़ल बा बाहरे बा एकरा संगे 5 गो लड़का भीख मांग के खाई कोतरा घूमे लगो और वो भोसड़ी करे खाई कोतरा गोल खाई दादा रे दादा राजा बाबू होगा राजा बाबू वाह ना जन्म तो न बढ़िया रहला देख लीगा कि लइकवा के चश्मा पहनला बा भोसड़ी करा उल्ट ई क्वेश्चन मॉडल के भइल बा हई काठी लगौले बाड़ी रे अरे ई हेयर बैंड की बिलाई बैंड अरे बा एको कौन जरूरत बा हाय दादा रे दादा सारा सामान है टोपी निकाल हाय लाठी दे अब देखो तीर धनुष बनौला बा बोला ना जेकरा कोला के टाट पर से उठौले होई ओकर ले एगो हाय दादा रे दादा के भोदरे दू गो हो तो एक आदमी के जूता पहन ले एक आदमी के चप्पल पहन ले एक बेर में 2 आदमी के ले गई हाय दादा रे दादा हां ना सुन है ना हाँ ताका हमरा हो एकरा मुंह में देखी मुड़ी पर चंदारमा बनौले बा इतना सुंदर बाड़ा दे तारा पर टाइम भूटिंग लागल बा जई चंदारमा बनौले बाड़ो भोसड़ी करा काहे तो नमद हां हई टाई ना देखा बेल्ट के टाई लगौले बा हेने आओ तोरा ऐसन लइका ना जन्मे तो न बढ़िया रहल काहे के जन्म होल कलम को छोड़ौले बाड़े ऊपर वाला खौसी धैले बा ठाकुर के बेटा हुआ धन संपत्ति डाल बा आ भोसड़ी करा खाए के लूर में के फोटो ही पैंट पहनले बा चल है ना देखो तहार माई बाबूजी लो होते बैठल बा देखा तो बुझाता नेपाल के राजा रानी बैठल बा माई बाप के रूप देखी हे भगवान केकरा कोख में कैसन संतान देबो ई तोहार लीला केहू नहीं जाने आ वो दोनों आदमी के बेटा देखी है ना सुनो हम तहार माई बाबूजी लोग बैठल बा जाके पैर छू के प्रणाम कर लिहो गोल लाग लिहो ताकि कहो लोग के सनको बेटा हमरा जन्मल बा त का जिंदगी में एक बेर हमरा के प्रणाम जरूर कइले बा गोल जरूर लगले बा गोल लगे बा हां बेटा गोल लागे के बा जाता है सब हावी जाबी हटा के बिक दे होले हां हौची पर हटा दी हां जो बाबू को लागत हाय रे माई हाय रे बाबू अब देखो एक कसम बना होता बहुत जा हम कहनिया जाके माई बाबूजी के पैर छू के गोड़ लागली हो
क्या करता हूँ हम का जानी कि से जाकर टायर के मोहरा खाने बाबूजी का गोड़ धोके उल्टा दी कौन कर रहा था नहीं हाँ मुँह में घूसी हाँ प्रणाम करेगा सिखौले रहते हाँ तो बढ़िया से प्रणाम करना कर जाके बढ़िया से सिखौनी हो बढ़िया जन्मल बाजी बढ़िया समझू कैसे जन्मल बारे मातारी के तो के सबको बेटा जन्मी तो ओकरा खतरा सुंदर है बा हम जानते नहीं माई के जीव गाय जैसन होला यही जान लोग खड़ा रही लगी तो हाँ हे बगल रही आहा मातारी के देखो तनी तो बुझाता कि कोनो राज के रानी है ओहो आ बाबू राम हो खड़ी गारा पाइप लग लगलो लहसुन पटावे चल है ना है ना हम कहनी है बाबूजी के जाके पैर छू के प्रणाम कर दियो जाके टायर के मोहरा खाली उल्टा दे दो प्रणाम करे में गोड़वा तू देबो ओ तेरे ना कहल जाला बाबू हमार देखो औ तार बाबूजी होंगे हई तहार माई हई जाके पैर छू के कहियो प्रणाम बाबूजी प्रणाम माई तब न कोई लोग खुश रह जुग जुग जियो बचवा जियत रह बाबू प्रणाम करेगा हां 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 जो त बेटा फेल कोनो लोग एक्शन बिगाड़ दे लगता ओ बोले प्रणाम खत्म आजा चिरकु जवान तू का करता रे हम ओकरा बाबूजी हनी इहां के ओकरा माई हनी रे बहुत सारी गाल तो भी है करता हां सब हम जैसन जैसन सिखावता उसने उसने वो करता ए ठकुराई लोग से एगो बात पूछी तो पूछा ना हमरा उ नौकर है खिसिया मत तो पूछा ना एगो बात का 10 गो बात पूछला वही लइकवा के चलता रहूगा हमरा के नौकर रखले बनी ओकर सेवा सत्कार करे खतरा हम न जानते नहीं के तरह कहीं ने वो के तरह करेला लइकावा हां जहिया जन्म बोले ना उल्टा जन्म की सीधा लेके कहीं उल्टा जन्म है हां उल्टो कितना लेके जन्म में सोकर उल्टे बुद्धि हो जाए सीधा जन्म ना सीधा में के जन्म वाली वो जानी करे के गोड़ धोके खिंचाई बा रहे है ना आवता दादा रे दादा हम कहनी मुआ भी हम कहनिया जाके बाबूजी के पैर छू के प्रणाम करियो तो हुनकरा के जाके कह तेरा माई हम तार माई हई उनई में तो भइल बा आ हई तार बाबूजी होंगे कोट कचहरी घुमेली अरे देखो हुनकरा के जाके कहियो औ पैटवा कोटवा आला के प्रणाम बाबूजी खुश रह बेटा ई लूर बा भोसड़ी गारा प्रणाम करे के लूरे ने को आशीर्वाद देवे के लूर बा बोलो हम को तनी प्रणाम बाबूजी तो हमरे के कोदा पूछ रहो बेटा रहे ना हुनकरा के जाके कह प्रणाम बाबूजी आ हिनकरा के कहियो प्रणाम माई प्रणाम बाबूजी प्रणाम माई प्रणाम बाबूजी प्रणाम माई हां कह तो याद करा देले बानी देखो गे ढक ढकाऊ लो पानर खाली हां कह प्रणाम बाबूजी प्रणाम माई बोल हाय प्रणाम बाबूजी बेटा ऐसा ना करेगी ऐसा करवा तो गांव जबार देख के लोग बहुत हंसी और तू लड़का नहीं की तू सियान हो गई बाबा तू तेरे शादी हुई तेरे बिया तोर बिया हुई हमार बिया हुई हमार बारात चाहिए है बोल सब लोग बाराती चली दादा रे दादा सामने लड़का से को हका और अरे तोर बिया होई अब ना सब माई बहनी से जाके को है और सब लोग बाराती चली हां सब माई बहनी रो तोरा बिया में गीत गावे चली चल तोर पास छावन करे चली आओ हेले बाप रे बाप ऐसा करबन तर बिया हो ना हो तर बिया अरे तो शादी के करी रे ऐसे कर देता एकरा के ले जाते ना हवा के आके सुना का हमार बेटा के ले जा नहुआ है के ले जा अठू बाछत नहुआ दोहा के
दूल्हा बना के ले आवा। एकरे के ले जाता नहीं आज पोखरा में नहवा दे। हमार बेटा पोखरा नहाई। हाँ कल पर नहाए वाला बा। चलना। हाँ दूसरा के कल पर भीड़ा दी हंडीले झकझोर के तू दी। जल्दी ले जा। ई तो बड़ा यार एगो हमनी के कल भेटा कोई वो कल पर जे कोई तो हंडीले आई तू। ये ने सुनी। देखी रे जाई जल्दी स्कॉर्पियो बांध के। हाँ सब हमारे पर आदमी खाली हो जाए करिए स्कॉर्पियो। तू तो कौनो ना कलर चाहिए। एक कलर के। अरे तू चिंता मत करो, अबे हम चलते नहीं पारस पकड़ी। हाँ हाँ नाचो नमूना बने। हाँ श्री तीजा यादव जी के नाच बांध के हम ले आओ। उहे नाच हमनी के बारात में जाई धन संपत्ति का हो। जल्दी चली जल्दी बांध के जाई। चल बबुआ दूल्हा बनाई ना हुआ के। चल हाँ वही पर न है झाड़ ना पर। चल आओ। कहाँ बाल सरे? रे देखी जानकारी पूरा घर के काम करे के बा कौन करी है? भाई बजा बजाओ। दूल्हा बन गए बड़ा तो दूल्हा का चप्पल के झाड़ी बना आओ ना और चप्पल भीग ना बेचारे भीग ना रे बहुत सारी दादा हाय दादा रे दादा बोली आई दूल्हा का काम हो सुनो दूल्हा बाबू हो दूल्हा खानी रहो दूल्हा खानी रहियो क्या दूल्हा? हाँ ये दूल्हा बाबू होंगे आ दामाद बाबू। हाँ दूल्हा बाबू दामाद बाबू। सासू माई अरे दूल्हा ऐसा बियाह रहुआ लगी शंकर जी के देखले हो आदमी के बारात ना भेटा ही हाँ अच्छा चाचा आ, नाश्ता का व्यवस्था कहाँ बा? अच्छा तहनी के सब बरतिया छटल बारा हमनी के बरतिया है। बड़ी नमूना बरतिया बारा सब बाबू रे ऐसन सन बरतिया तो बिना गांव में से पिटले ना लौटे रे हां बा ऐसे कि एखनी में एको को बूढ़े नहीं के बूढ़ रही तो मु समझाई तो छवारी के बारा एक्सक्यूज मी प्लीज ई का नाश्ता का व्यवस्था किधर है? चाइना देश के लड़का है बारा मैं चाइना से आया है। ओ चाइना के लड़का होगो यस यस बारे चाइना से आइल बारे में अच्छा वो नाश्ता के व्यवस्था या बेबी नाश्ता के व्यवस्था सब खेते खेते कइल बा व्हाट? हां हां ना फुलवारी बा वहू में कइल बा ओह यानी कि बगीचा में। हां बगीचा अच्छा बबुआ ई बतावो तो रोवा वाला रसगुल्ला खइबो सर व्हाट रोआ वाला रसगुल्ला? हां हमरा बारात में बनल बा रोवा वाला रसगुल्ला हम नहीं समझता है। अरे रोवा वाला रसगुल्ला बोलेला लाल मोहन बनवावल बा लाल लाल आ ओकरे पर नारियल के बारूद छील कर बा उहे रसगुल्ला के रोवा ह रेड मोहन हां हां रेड मोहन रेड मोहन। अच्छा बारात में प्रोग्राम बा विदाई करो औरी खाली कोना होई तो हमर विदाई करो आहे चलो विदाई करो जाओ बेटी ससुराल तू जाओ रोला पे जाओ बेटी ससुराल तू जाओ रोला पे
हमरो गेट बनल भइल बा। ए पंडित जी ई का कइले बानी? पंडित जी के पंडित आई नहीं खी मर गई। आज तक ले पंडित जी मुसमाते बारे। आ तू हाजाबी में हो तो तू तो बड़ी चटकार बारी। तो कहत रही तोहरे से बियाह कर लेती, हमरा घर चल तू सीधा तावन बनाऊ तू पंडित जी के गुजर कट जाई। आय हमरा के लिए का करे? का करे? शादी करे। हमर बियाह हो गइल बा। जा तोर सीट फंस गइल बा। हम कहे सीट खाली है बा। एक और सीट फंस गइल बा। अच्छा तो जाए तो बियाहे नु भइल बा। लइका फइका ने खेलू। लइको बाड़ा सा। जा तोरा लइका तो के में हो गइल बा। आई दादा के तरह लइका भइल बा तो तोरा एक गो लइका होते ते ताते दी आलू में मर देबी। आ जाए दे एगो दूगो लइका होई तो ओकरो के पोस दहल जाई। हमर एगो दूगो लइका ना बाड़ा सा। तो कय गो भइल बा? हमर लइका बाड़ा सा 25 गो। आई बा रे तोरा भइल बा 25 गो लइका। आई दादा रे दादा तोरा तो पीली ना पियो यो करे बा। तोरा बदिया करे में खियाही में मर जाए। हाय दादा रे आइए दोस्तों, इस साथ हमारा प्रोग्राम समाप्त हो रहा है। प्रेम से बोलिए सरस्वती माता की जय।